اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم رب اشرح لی صدری ویسر لی امری واحلل عقدۃ من لسانی یفقہوا قولی. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. وعلیکم السلام ورحمۃ اللہ. وعلیکم السلام ورحمۃ اللہ. ناہید کو یاد کر رہے تھے, ناہید آ گئی الحمدللہ. چلیں میں کہہ رہی کہ ناہید کیوں نہیں پہنچی. ناہید آج کل السلام علیکم. چلیں اسٹارٹ کرتے ہیں انشاءاللہ. کون پڑھے گا؟ عارفہ آپ پڑھنا چاہیں گی؟ لوں گی میں, اگر شاید ٹرانسلیٹ نہ کر پاؤں میں اتنا اچھا. چلے پڑھ لیں اور جی. ٹرانسلیشن میں جو جس سے آپ کا ارشادہ کا آپ لوگ پڑھ لیا کریں اور پھر میں جی تاکہ ہمارا ٹائم بھی بچ جائے کریں. جی بالکل. بسم اللہ الرحمن الرحیم. وَلَمَّا اتَّفَقُوا عَلَى هَذَا الرَّأْيِ جَاءُوا, سوری پہلے وہ پڑھ لوں نمبر 3. وفد الی یعقوب, یہی پڑھنا ہے نا؟ وفدن الی یعقوب. وفد الی یعقوب. وفدن اچھا سوری. وفدن الی یعقوب. وَلَمَّا اتَّفَقُوا عَلَى هَذَا الرَّأْيِ جَاءُوا إِلَى یعقوب وَكَانَ یعقوب یخاف علی یوسف کثیرا وَكَانَ یعرف ان الاخوۃ یحسدونہ ولا یحبونہ وَكَانَ یعقوب لا یرسل یوسف مع الاخوۃ وَكَانَ یوسف یلعب مع اخیہ ولا یذهب بعیدا. ٹھیک ہے چلیں جزاک اللہ خیر. تو اس کا میں آپ لوگ ٹرانسلیشن میں ہی کرتی ہوں تاکہ ٹائم تھوڑا سا بچ بھی جائے, اور جو ابھی اتنا تیار نہیں ہے میں ان کو فورس نہ کروں کرنے پہ. ٹھیک ہے نا؟ انشاءاللہ کوئی فورس نہیں ہونا چاہیے کسی بھی چیز میں. تو چلیں وفدن الی یعقوب. وفد کا کیا مطلب ہے؟ ہم سب کو معلوم ہے اردو میں کیا ہوتا ہے وفد کا مطلب. وفد ہی ہوتا ہے نا, ڈیلیگیشن. انگلش میں کہتے ہیں ڈیلیگیشن. کوئی وفد جاتا ہے وفد, اور اس کی مطلب جب کوئی ایک لوگ جمع ہو کے کسی چیز کے لیے جاتے ہیں اس کو وفد کہتے ہیں نا. وفدن الی یعقوب یعنی ایک ڈیلیگیشن جو یعقوب کی طرف گیا. وہ کون سا ڈیلیگیشن ہے اب ہمیں اس سے پتا چلے گا, وہ کون سا وفد ہے اس سے پتا چلے گا. وَلَمَّا اتَّفَقُوا عَلَى هَذَا الرَّأْيِ جَاءُوا إِلَى يَعْقُوبَ. وَلَمَّا اینڈ وین, اور جب یعنی کہ اینڈ وین, اتفقوا یعنی اتفاق کر لیا. یہ تو ہم اردو میں بھی کہتے ہیں نا اتفاق کر لیا, متفق ہو گئے. سو اس کا مطلب انگلش میں ہوگا اگریڈ. اینڈ وین اگریڈ علی ھذا الرأی, اپون, اللہ کا مطلب اپون یا آن, ھذا کا مطلب دس, رائی کا مطلب اوپینین. جیسے ہم کہتے ہیں رائی, فلاں کی رائی ہے, کھانے والی رائی نہیں, یعنی فلاں کی رائی یہ ہے, فلاں کی اوپینین یہ ہے. تو اب اس کا کیا مطلب ہوا؟ اور جب اتفاق کر لیا اس رائی پر, یعنی کہ جب سب متفق ہو گئے اس رائے پہ. انگلش میں کہیں گے and when they agreed upon this opinion. کیا کیا انہوں نے؟ جاؤ الی یعقوب. جاؤ کا کیا مطلب ہے؟ آپ سب کو آتا ہے جاؤ کا کیا مطلب ہے؟ آنا. went. They went. They came. They came. وہ آئے, They came. وہ آئے, they came. They came, وہ آئے. ٹھیک ہے نا. They went, they came یعنی وہ آئے. اور اس کا سنگولر کیا ہوگا؟ جا. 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 اور وہ آتا ہے یا وہ آئے گا. کیسے بولیں گے؟ جا کے ساتھ کیا ہوگا؟ مضارع کیا ہوگا؟ یجو. یجی. جا یجیء. یاد رکھیں یہ بہت ضروری ہے. جب تک آپ کے ذہن میں چیزیں آ نہیں جائیں گی نا, ایک دفعہ بیٹھ نہیں جائیں گی, آپ کو ہر دفعہ مشکل پڑے گی. آپ کہیں گے جا یا جاؤ ہے کہ جا کیا؟ جا یجیء. تو جاؤ کا مطلب ہے دے کیم, وہ آئے, اور جا کا مطلب ہے وہ آیا, اور یجیء کا مطلب ہے مضارع, وہ آتا ہے یا وہ آئے گا. ٹھیک ہے. وَكَانَ يَعْقُوبُ يَخَافُ عَلَى يُوسُفَ كَثِيرًا. وَكَانَ کا کیا مطلب ہے؟ آپ کو سب کو پتہ ہے. جا کا مطلب used to. جب ہم کہتے ہیں وَكَانَ يَعْقُوبُ يَخَافُ, اس کا مطلب یہ کہ and یعقوب used to يَخَافُ, fear. يَخَافُ کا مطلب ہے ڈرتے تھے. وَكَانَ يَعْقُوبُ يَخَافُ عَلَى يُوسُفَ كَثِيرًا, یعنی یعقوب used to fear for یوسف. اب اللہ کا مطلب یہاں پر on نہیں ہے. on یوسف کیسے ہوگا؟ upon یوسف کیسے ہوگا؟ تو about یوسف آئے گا, for یوسف آئے گا. تو and یعقوب used to fear about یا for یوسف کثیرن. کثیرن کا مطلب کیا ہے؟ بہت. ٹھیک ہے نا, بہت. ہاں, تو he used to fear for یوسف a lot. اس کے بعد کیا؟ وَكَانَ يَعْرِفُ أَنَّ الْإِخْوَةَ يَحْسَدُونَهُ وَلَا يُحِبُّونَهُ. وَكَانَ يَعْرِفُ, and he used to know. مطلب یعقوب علیہ السلام he used to know أَنَّ that الْإِخْوَةَ, that the brothers,
کس کے برادرز کی بات ہو رہی ہے؟ یعقوب علیہ السلام کے برادرز کی بات ہو رہی ہے یا کسی اور کے برادرز کی؟ یوسف کے برادر یوسف علیہ السلام. ان کو پتا تھا کہ and the brothers یحسدونہ، یحسدونہ کا کیا مطلب ہے؟ are jealous of him. یحسدونہ are jealous. اپنا مائک ذرا بند کر لیجیے، جب میں سوال پوچھوں تب کھولیے گا. بیچ میں وہ جی آتا ہے نا، اس سے میں ڈسٹرب ہو جاتی ہوں. ان الاخوۃ یحسدونہ، یحسدونہ کا مطلب ہے are jealous، اور ہو کا مطلب ہے him. کس سے jealous ہیں؟ یوسف سے. تو اس کا کیا مطلب ہے؟ and he used to know that the brothers are jealous of him. یوسف کا نام نہیں لکھا ہے لیکن پتہ ہے کہ یوسف کا نام یہاں پر آنا چاہیے. وَلَا يُحِبُّونَهُ and they do not love him. يُحِبُّونَ کا کیا مطلب ہے؟ يُحِبُّونَ کا مطلب ہے they love یا they will love. اور پھر يُحِبُّونَ وَلَا يُحِبُّونَ they do not love. ہو کا مطلب ہے him. they do not love him. ایک دفعہ پھر ریپیٹ کرتی ہوں. and یعقوب علیہ السلام used to fear. شروع سے کر دوں ایک دفعہ. and when they agreed upon this opinion they came to یعقوب علیہ السلام. یہ وفد ہو گیا، جو لوگ آئے یعنی سب بھائی مل کے انہوں نے طے کر لیا کہ اب ہم جاتے ہیں اپنے والد کے پاس. پھر انہوں نے کیا کیا؟ and یعقوب علیہ السلام used to fear for Yusuf a lot and he used to know that the brothers are jealous of him and they do not love him. ٹھیک ہے. اب نیکسٹ بھی پڑھا تھا چونکہ، تو میں نیکسٹ بھی پڑھ لیتی ہوں. وَكَانَ يَعْقُوبُ and Yusuf and Yaqub used to لا يرسل یوسف مع الإخوة. and یعقوب، یرسلو کا کیا مطلب ہے؟ ارسلہ یرسلو کا کیا مطلب ہے؟ ٹو سینڈ، ٹھیک ہے نا، بھیجنا. تو لا یرسلو کا مطلب ہے did not send. وَكَانَ يَعْقُوبُ لا يرسل یوسف مع الإخوة and یعقوب علیہ السلام did not use to send Yusuf with the brothers. مع الإخوة، اخوتی کیوں ہے یہاں پر؟ اخوتو کیوں نہیں ہے؟ because of ma'a. because of مع الاخوتی. تو لا یرسل یوسف مع الاخوتی کا یعقوب علیہ السلام جو ہیں وہ یوسف کو ان کے بھائیوں کے ساتھ نہیں بھیجا کرتے تھے. وَكَانَ يُوسُفُ يَلْعَبُ مَعَ أَخِيهِ وَلَا يَذْهَبُ بَعِيدًا. تو اور یوسف جو ہے وہ اپنے بھائی کے ساتھ کھیلتے تھے. اب دیکھیں یہاں پر سب بھائیوں کا نام نہیں لکھا ہے. مع اخیہ یعنی ایک بھائی کے ساتھ. وہ کون سا بھائی ہوگا؟ بنیامین ہوگا. یعنی باقی بھائی اگر جاتے بھی تھے تو وہ اپنے بردر کے ساتھ کھیلتے تھے، ایک بھائی کے ساتھ. اخیہ، ٹھیک ہے، پہلے اخوتی تھا اب اخیہ. وکان یوسف یلعبو، اور یوسف علیہ السلام جو وہ ہی یوز ٹو پلے ود ہز بردر. یلعبو آپ نے پڑھ چکے ہیں پہلے. یلعبو کا مطلب ہے ٹو پلے، کھیلنا. اینڈ یوسف علیہ السلام یوز ٹو پلے مع اخیہ ود ہز بردر. ولا یذهب بعیدا، اور ولا یذهب، اور وہ نہیں جاتے تھے. ذهب کا مطلب ہے گیا، یذهب کا مطلب ہے جانا، اور ولا یذهب نہیں جانا. تو یوسف علیہ السلام نہیں جاتے تھے بعیدا یعنی کہیں دور نہیں جاتے تھے. انگلش میں اس کو پورا ریپیٹ کرتی ہوں. اینڈ یعقوب علیہ السلام did not use to send Yusuf with the brothers and Yusuf used to play with his brother and he would not go far away. ٹھیک ہے. اگین یہاں پر یوسفا کی یوسفو کیوں ہے؟ یوسفا کیوں ہے؟ وَكَانَ يُوسُفُ يَلْعَبُ مَعَ أَخِيهِ وَيَذْهَبُ. لا يرسل یوسفا، ادھر یوسفا ہے اور وَكَانَ یوسفو ہے. کیوں ایک جگہ پر یوسفا ہے اور ایک جگہ پر یوسفو ہے؟ آپ بتائیے. Yurselu is for Yaqub alayhi salam and his نہیں. Why is it یوسفا؟ Yusufa is because of the object of the verb. Which verb? Yursila. Yursilu. Yursila. Yursilu. Yursilani. Yursilu. La yursilu. Yurselu, sorry. That's correct. کیونکہ it is the object of the verb. So یوسفا ہو گیا تو it has to be منصوب. یاد رکھا کریں. اور وَكَانَ يُوسُفُ یہاں پر کیوں آیا یوسفو؟ Because it's the subject. It's the subject of what? Yalab. Yalabu. Play. No. Yusuf is it is the ismu kana. Ismu kana. یاد ہے آپ کو لاسٹ ٹائم سے پہلے ایک دو لیکچر پہلے میں نے کتنا لمبا کانا پہ بتایا تھا کہ جو اسم کانا ہوگا، جو سبجیکٹ آف دا کانا ہوگا وہ ہمیشہ مرفوع ہوگا، لیکن اس کا جو اس کا خبر ہوگا، یعنی جو ہم آبجیکٹ جس چیز کو کہہ رہے ہیں، ہم خبر جس چیز کو کہہ رہے ہیں، خبر پہ میں نے بہت لمبا چوڑا آپ کو آبجیکٹ کو ہٹا کے، شیخ مصطفیٰ کے نوٹس میں آبجیکٹ تھا، ہم نے اس کو چینج کر کے پورا میں نے آپ کو لمبا چوڑا ایک لیکچر دیا تھا اباؤٹ اسم کانا اینڈ خبر کانا. تو خبر کانا جو اٹ از آلویز منصوب، لیکن اس کی جو
نصب ہے وہ ہم کو نظر نہیں آ رہی ہوتی، کیونکہ کبھی وہ ایک ورڈ ہوتا ہے، کبھی وہ 2 ورڈز ہوتے ہیں، کبھی وہ ایک سینٹینس ہوتا ہے، کبھی وہ ایک شبہ جملہ ہوتا ہے، کبھی ایک جملہ اسمیہ ہوتا ہے، کبھی وہ جملہ فعلیہ ہوتا ہے. یہ سارا میں نے آپ کو ایکسپلین کیا تھا. اس لیکچر کو دوبارہ سن لیں اور اپنے نوٹس بنا لیں. تو اس لیے وکانا یوسف، اور کانا کا یہ اسم کانا ہے یوسف، وکانا یوسف اینڈ یوسف used to play with his brother and he did not go بعیدا، he would not go far away. آگے کون پڑھے گا ابھی؟ ارشادہ آپ پڑھ لیجئے، ٹرانسلیشن میں کر دوں گی. جی اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم وکان الاخوۃ یعرفون ذلک ولکنہم عزموا علی الشر. علی الشر، مجھے لکھا ہے پتہ ہے شر نہیں علی الشر. علی کے بعد کیا آنا چاہیے آپ مجھے بتائیے. جب علی آیا ہے تو علی کے بعد جو بھی ورڈ آئے گا اس میں کیا آئے گا؟ مجرور ہوگا کہ منصوب ہوگا کہ مرفوع ہوگا؟ یہ تو آپ کو پتہ ہے، آپ لوگ پڑھ چکے ہیں. من علی علی شرہ، شری. ٹھیک ہے، اس پر مجھے لکھا ہے شر. پتہ نہیں اس میں تو جی شری. اچھا آگے پڑھیے. قالو، قالوا یا ابانا لماذا لا ترسلوا معنا یوسف ماذا تخاف تخافو. تخافوا هو أخونا العزيز وأخونا الصغير ونحن أبناء اخونا الصغیر. وأخونا الصغير ونحن أبناء أب. اتنا بس کافی ہے. چلیں اب میں آپ کو بتاتی ہوں، آپ اپنا مائک اب بند کر لیجیے. وکان الاخوۃ، وکان یہاں سے پڑھا تھا نا، وکان الاخوۃ اینڈ brothers used to يعرفون ذلك and the brothers used to know this and the brothers used to know نہیں this نہیں ہے ذالک that. وكان الإخوة يعرفون ذلك and the brothers used to know that ولكنهم، ولكن کا کیا مطلب ہے؟ آپ پڑھ چکے ہیں. because ولكن because but لیکن جیسے ہم کہتے ہیں نا لیکن تو بیکاز نہیں ہوتا، لیکن تو جیسے ولیکن ہے اسے اردو میں ہم لیکن کہتے ہیں، اور اس کو انگلش میں ٹرانسلیٹ کریں گے بٹ. however بھی کہہ سکتے ہیں، بٹ بھی کہتے ہیں، ٹھیک ہے نا. وَكَانَ الْإِخْوَةُ يَعْرِفُونَ ذَلِكَ and the brothers used to know that وَلَكِنَّهُمْ but they، وَلَكِنَّ اور پھر ہم بھی ہے نا، ہم but they عَزَمُوا عَلَى الشَّرِّ. عزموا کا مطلب ہے عزم کیا، مطلب انہوں نے they were determined، یا آپ یہ کہہ سکتے ہیں they decided یا they were determined. ان کا یہ عزم تھا، ان کا یہ ارادہ تھا، انہوں نے ڈیسائیڈ کر چکا تھا، کر لیا تھا. تو اب آپ اس کو انگلش میں پورے سینٹینس کو کیسے پڑھیں گے؟ and the brothers used to know that but they decided upon evil. دیکھیں ان کو سب پتا تھا، لیکن پھر بھی جان بوجھ کے انہوں نے ڈیسائیڈ کیا کہ ایول کریں گے، شر کریں گے. اور یاد رکھیں اعلیٰ ہے تو اعلیٰ شرری آئے گا، شررا نہیں آ سکتا، شررو نہیں آ سکتا ہے. قالوا یا ابانا، کہا انہوں نے کہا، کس نے کہا؟ ان بھائیوں نے کہا یا ابانا. اب بول تو رہا ہے ایک بندہ، ٹھیک ہے نا، سب تو اکٹھے نہیں بول رہے ہوں گے باپ کو، لیکن کہا اس طرح جاتا ہے کہ ان سب نے کہا، کیونکہ انہوں نے کسی ایک کو مقرر کیا ہوگا بولنے کے لیے. قالوا یا ابانا، او مائی ڈیئر، او آور فادر. یا ابتی نہیں، یا ابانا ہے نا، صرف یا مطلب ابا یا ابانا ہے، او آور فادر. لماذا، لماذا کیا ہوتا ہے؟ وائی، کیوں. لا ترسلو، you do not send. لا ترسلو، you do not send. ترسلو کا مطلب you send، اور لا ترسلو you do not send. تو why do you not send معنا with us Yusuf. So اب اس کو اگر ہم کریں گے، they said oh our father why do you not send Yusuf with us. ماذا تخافو، what، ماذا کا مطلب کیا ہے؟ what. تخافو you are afraid of، you fear. اس کا کیا بنے گا؟ ماذا تخافو، آپ کس چیز سے ڈرتے ہیں. what do you fear، what are you afraid of. ٹھیک ہے، کلیئر، ویری سمپل، کوئی اس میں ایکسپلینیشن کی ضرورت نہیں ہے. اپنے ابا سے پوچھ رہے ہیں وہ لوگ کہ آپ کس چیز سے ڈر رہے ہیں، آپ ہمارے ساتھ کیوں نہیں بھیجتے ہیں یوسف کو. ہوا اخونا العزیز، ہوا یعنی یہ جو ہے ہمارا بھائی جو ہے، یہ جو ہے یہ ہمارا اخونا، ہمارا بھائی ہے. اور آپ کو یاد ہے نا یہ اخو کا لفظ ہم نے جیسے پہلے پڑھا تھا، ابونا، اخونا، یہ سب یہ وہی الفاظ ہیں جو کس میں آتے ہیں، یاد رکھیے the 5 special nouns. یہ ورڈز آپ کو یاد رکھنے چاہیے، اسماء الخمسہ، کہ اس میں جب آپ ایڈ کرتے ہیں، اخ کے ساتھ ایڈ کرتے ہیں تو اخونا آ جائے گا، اخینا آ جائے گا، اخانا آ جائے گا. ٹھیک ہے، تو اب وہ کہہ رہے ہیں کہ پہلے تو اسی طرح میں نے کہا پہلے انہوں نے
अबाना भी का या अबाना, अबाना भी वही वर्ड है जो स्पेशल 5 स्पेशल नाउन्स में अख, अब, और क्या था, फम, और क्या था, अब, अख, फम, भूल गई मैं, देखें नाम मेरे ज़हन से निकल गया। 5 थे, मैंने आपको नाउन्स बताए थे, वो 5 नाउन्स में से अभी जब आएगा तो खुद ही याद आ जाएगा। जू, एक तो जू था ना, और तो ये नाउन्स ऐसे कि जब इनके साथ कोई चीज ऐड करते हैं तो उसके अंदर फिर जैसे अबू है तो अबू हो जाएगा, अबी है तो अबी हो जाएगा, अबा है तो अबा हो जाएगा। तो पहले उसमें अबाना है और इसमें क्या है, अखूना। तो वो कह रहे हैं कि हुआ अखूना, ये हमारा भाई, और अजीज, अजीज जैसे अजीज के 2-3 मीनिंग्स होते हैं, काफी मीनिंग्स होते हैं। इस वक्त जो वो कह रहे हैं कि ये हमारा डियर ब्रदर है, हमारा बहुत मतलब अजीज भाई है हमारा, जैसे हम उर्दू में कहते हैं मेरा अजीज, हमारा अजीज भाई है। हुआ अखूनल अजीजु, ये हमारा अजीज भाई है। व अखून सगीरु, और ये हमारा छोटा भाई है, ये हमारा छोटा भाई है। he is our he is our dear brother and he is our little brother। और फिर सामने से ये भी कहा व नहनु अबाउ अबिन, इसका क्या मतलब है, नहनु का क्या मतलब हुआ, वी, आपको पता है ना, वी, नहनु, अना और नहनु। अबा का मतलब क्या है, अबाउ अबिन, नहीं सॉरी, अबनाउ अबिन, अबना का क्या मतलब है, किसकी जमा है, ब्रदर्स, बेटे की, बेटा, इबन की, ब्रदर नहीं है, इबन। वी आर द चिल्ड्रन ऑफ अबाउ अबिन। अबिन का क्या मतलब है, अब का मतलब है एक बाप, सेम फादर। आप समझ रहे हैं उनकी बात, वो क्या कह रहे हैं, ठीक है हमारी माएँ अलग भी होंगी लेकिन हम सब एक ही बाप के बेटे हैं, मतलब हम भाई हैं। ये हमारा बहुत अजीज भाई है, ये हमारा छोटा भाई है, प्यारा भाई है एक तरह से कहने के लिए। वनहनु, और हम, एंड वी आर अबनाउ अबिन, एंड वी आर चिल्ड्रन of the same father, children of one father। आगे नहीं पढ़ा, शायद आगे पढ़ लीजिए, इसके साथ ही था। कौन पढ़ेगा, शमीम? वल इख्वतु दाइमन यलअबूना जमीअन फलिमाज़ा ला नज़हबु नहनु व नलअबु जमीअन। इतना and the brothers always played together। yes। and why then why fa का मतलब then होता है, then why can't we all go and play together। आगे अर्सिलहु मआना गदन यरता व यलअब व इन्ना लहु लहाफिज़ून। अर्सिलहु, send him, ma'ana with us, then tomorrow, send him with us tomorrow। and yarta is like to eat, eat। yarta के बहुत सारे मीनिंग्स हैं, आपने जिस बुक में देखा था उसमें ईट लिखा होगा, मैं भी देख रही थी उसमें ईट लिखा था, बट एक्चुअली मैंने 2 शेखों से सुना तो उन्होंने ये कहा कि he will have fun, yarta'u, he will have fun, he will enjoy। okay। and so he eats and he plays। and एक और आई थिंक शेख अकरम ने ये भी ऐड किया था, like having picnic। तो पिकनिक का भी करते हैं, खाते पीते भी ना, तो इस तरह से समझ ले। मैं उस वक्त सोच रही थी उन्होंने पिकनिक का लफ्ज क्यों यूज किया, मैंने इसमें लिखा नहीं अपने नोट्स में, लेकिन मुझे याद है उन्होंने ये कहा था कि इट्स लाइक गोइंग फॉर अ पिकनिक, ये हमारे साथ एंजॉय करेगा, खेलेगा, खाएगा, पिएगा, थिंग्स लाइक दैट। okay। so he eats and he plays and indeed we will guard him। अब आप देखें कि ये गार्ड हिम लिखा हुआ है कि ये नाउन है या वर्ब है, we will be among the noun हो गया यहाँ पे। हाँ exactly, this is what I want you to recognize कि ये नाउन है, ये वर्ब नहीं है। इन्ना लहू लहाफिजून, and we will surely be his protectors। हाफिज कौन होता है, प्रोटेक्टर होता है, हाफिजून प्रोटेक्टर्स, and we will indeed be his, या surely be his protectors। अच्छा, एक और आप पढ़ लीजिए तो फिर मैं या मैं इसको पहले एक्सप्लेन कर दूं, फिर बहुत ज्यादा हो जाएगा। चलें दोबारा आ जाए तो कोई बात नहीं, ठीक है ना। वकाना याकूब शैखन कबीरा, and Yaqub was old, big old, and Yaqub was old and big। no, he was very old, sorry। very old, elderly, very old। وكان يعقوب عاقلا حليما,
and kana Yaqub ba keh diya galti se. sorry Yaqubu aqilan haliman, and Yaqub was wise and patient, forbearing. Forbearing. Halim. Halim hota hai, burdbar hota hai. Forbearing. Okay. وكان يعقوب لا يحب أن يبعد منه يوسف, and Yaqub did not like or did not love that he is away from Yusuf, that he is away from Yusuf. وكان يخاف على يوسف كثيرا, and he used to fear about Yusuf a lot. हाँ चलें, अब मैं इसको एक्सप्लेन करती हूँ, आप लोग अपने माइक्स वो कर लें, जब मैं सवाल पूछूं तब जवाब दें, ठीक है ना. वल इख्वतु दाइमन यलअबूना जमीअन, वल इख्वतु एंड ब्रदर्स एंड द ब्रदर्स. अब वो बेटे कह रहे हैं बाप से, और भाई जो लोग हैं सारे भाई होते हैं, तो इख्वतु दाइमन हमेशा ऑलवेज यलअबूना दे प्ले जमीअन टुगेदर, ठीक है ना, दे प्ले टुगेदर. यानी ये हमारा छोटा भाई है, हमारा अजीज भाई है, और हम सब एक ही बाप के बेटे हैं, तो ब्रदर्स तो हमेशा साथ साथ खेलते हैं. फिर आगे पूछा फलिमाज़ा ला नज़हबु नहनु व नलअबु जमीअन. सो व्हाई, फ का मतलब है सो, लिमाज़ा व्हाई, ला नज़हबु व्हाई वी डू नॉट गो, नहनु वी ऑल, व नलअबु एंड ऑल नहीं है, व नहनु वी, एंड नहनु एंड वी, नलअबु एंड वी प्ले, and we play जमीअन together, ठीक है. यानी हम इकट्ठे क्यों ना जाएं और हम इकट्ठे क्यों ना खेलें. एक सवाल पूछा बाप से. So why do we not all go and we all play together. फिर है अरसिल हु, यह कुरान की आयत है, अरसिल हु मअना गदन यरता व यलअब व इन्ना लहु लहाफिज़ून. अरसिल हु, ठीक है, अरसिल हु, ये क्या कौन सा फेल बना, कौन सा? अमर. तो अरसला युरसिलु, अरसला युरसिलु, ठीक है ना. तो वो कह रहे हैं कि सेंड हिम, अपने अब्बा से कह रहे हैं सेंड हिम, इनको भेजो, अरसिल हु, इनको भेजें हमारे साथ. और फिर क्या बोला, गदन, गदन का मतलब है टुमारो, ठीक है ना, गदन इनको हमारे साथ कल आप भेजिए. सेंड हिम विद अस टुमारो. यरता व यलअब, यरता यानी कि वो जिस तरह अभी मैंने आपको एक्सप्लेन किया, यरताऊ का मतलब है he will have fun, यरताऊ he will have fun and he will enjoy. हम पिकनिक की तरह मनाएंगे, इसको मजा भी आएगा, ये एंजॉय भी करेगा. वयलअब and he will play, ये खेलेगा भी वहां पर. व इन्ना लहु लहाफिज़ून, and indeed and surely we will be, व इन्ना and surely we will be, लहु for him, यानी हम उसके लिए, लहाफिज़ून will be protectors. हाफिज जैसे आपको मैंने बताया कि एक होता है हिफाजत करने वाला, और हाफिज़ून प्लूरल होता है हिफाजत करने वाले. हम इसकी इंडीड श्योरली हम इसकी हिफाजत करने वाले होंगे. उसके बाद वकान याकूबु शैखन कबीरन, वकान याकूबु एंड याकूब वाज शैखन कबीरन. शैखन कबीरन जब यूज होता है उसका मतलब ये कि दो दफा बोलने की जरूरत नहीं है, ये कह सकते हैं. शेख का मतलब शेख भी होता है. अच्छा देखिए शेख का लफ्ज आया कहाँ से, मैंने आपको पहले शायद बताया हुआ, ये मुझे लगता है मैंने बताया है कि जब शेख का लफ्ज यूज होता है तो किसी चीज की एक्सपीरियंस, इल्म की एक्सपीरियंस हो, जमाने की एक्सपीरियंस हो, एज की एक्सपीरियंस हो, इसीलिए शेख बूढ़े को भी कहते हैं. हाँ हमने किया था ये पहले शायद. तो शेख जो है वो एक बूढ़ा आदमी को भी कहते हैं, शेखा बूढ़ी औरत को भी कहते हैं. तो शेखन कबीरन का मतलब है याकूब वॉज एन एल्डरली मैन और ही वॉज एन ओल्ड मैन, ठीक है ना. ही वॉज एल्डरली कह लें, ही वॉज एन ओल्ड मैन, यही वॉज एन एल्डरली पर्सन आप कह लें, ठीक है ना. वकान याकूबु आकिलन हलीमन, यहाँ मैंने शायद रोका था उस शमीम को कि आपने कहा था वकाना याकूबा, याकूबू है, याद रखें अगेन काना है तो काना के बाद इस्मु काना आएगा, काना याकूबू, और फिर उसके बाद खबरू क्या, काना क्या है, आकिलन हलीमन, ठीक है ना. खबरू काना क्या है, आकिलन हलीमन, उसका मतलब ये वो खबरू काना है. तो एंड याकूब यूज्ड टू बी, क्या थे, याकूब यूज्ड टू बी, यूज्ड टू बी लिखने की जरूरत नहीं है क्योंकि यहाँ पर कोई वो नहीं आया ना, वर्ब नहीं आया. मैंने आपको बताया था जब वर्ब आएगा और प्रेजेंट टेंस वर्ब आएगा काना के साथ तब वो हो जाएगा यूज्ड टू बी. अभी चूंकि वर्ब के साथ वर्ब नहीं आया काना के साथ, तो आप सिर्फ कहेंगे एंड याकूब वाज.
आकिलन, he was intelligent, he was clever, he was wise तो नहीं है इसमें, आकिलन जो अकल इस्तेमाल करता है, wise का मतलब हाकिम आएगा, ठीक है ना, हाकिमन, तो he was आकिलन, वो अपनी अकल इस्तेमाल करते थे, he was intelligent, he was clever, हलीमन, and he was forbearing. इंग्लिश में forbearing लफ्ज यूज करते हैं, उर्दू में बुर्दबार कहते हैं, हलीम जिसके जो हिल्म वाले हों, हिल्म वाले, तो नहीं, हिल्म वाले, forbearing, जो बुर्दबार हों, जो पेशेंटली हर चीज को बेयर करते हैं और उनके पास एक मतलब डील करने का तरीका आता है, पेशेंस में किस तरह डील करते हैं. वकान याकूबु ला युहिब्बु अन यबउद, अब ये लफ्ज जरा मुश्किल, यबउदा मिनहु यूसुफ, यबउदा किससे निकला है, बाईद से. बाईद का क्या मतलब है, दूर, बाईदुन, तो बाईदुन से आप कहेंगे बाउदा यबअदु. अगर पास्ट टेंस में है तो बाउदा, और मुदारे में है तो यबउदु, यबउदा, ठीक है, यबउदु, तो ला युहिब्बु अन यबउदा, और ये है यबउदु है, लेकिन अन की वजह से ये यबउदा हो गया. ये सब याद रखें आप लोग वर्ड्स, कभी कभी मैं भूल जाती हूँ समझाना, लेकिन अब मैं देखती हूँ तो मुझे याद आता है. ला युहिब्बु कि नहीं पसंद करते थे, उनको नहीं पसंद था. he did not love, he did not like, क्या चीज he did not like, याकूब अलैहिस्सलाम did not like that Yusuf is far away from him, कि यूसुफ उनसे यूसुफ दूर हो. समझ में आ गई. तो लफ्ज क्या है, यबउदा. यबउदा क्यों है, अन की वजह से है. असल लफ्ज क्या है, यबउदु, और उसका पास्ट टेंस क्या है, बाउदा. तो मुदारे इज on present tense is yab'udu and past tense is ba'uda, और किससे निकला लफ्ज, बाईदुन. बाईद का मतलब है दूर, तो यबउदा का मतलब है to be far away, ठीक है. तो and Yaqub did not like that Yusuf is far away minhu, from him. वकान यखाफु अला यूसुफा कसीरा, और ये हम पहले पढ़ चुके हैं, पहले भी एग्जैक्टली ऐसे ही था. एंड ही यूज्ड टू, अब चूंकि यहाँ यखाफु आ गया है, यखाफु क्या है, इज अ वर्ब, दैट्स व्हाई यूज्ड टू आएगा लफ्ज. एंड याकूब and he used to be, वकान यखाफु, and he used to be afraid, या he used to fear about, या for यूसुफ कसीरन a lot. ठीक है, आगे पढ़िए. नाहिद, एक क्वेश्चन है यहाँ पे. जी बोलिए. ये जो आई यबउदा है, that is verb here for Yaqub. बाईद है ना. Yeah, yabuda is like Yusuf, this verb is for Yaqub. Yusuf not be far away from Yaqub. From Yaqub. So this verb is for Yaqub. For नहीं, Yusuf not be far away from Yaqub. तो ये this is word is for actually कि Yusuf उससे दूर ना हो. It cannot be one person. जब आप किसी की दूरी की बात कर रहे हैं, it's got to be two people, right? मैं आपसे दूर हूँ, आप मुझसे दूर हैं. तो आप इसको किसके साथ अटैच कर रही हैं वो मुझे नहीं समझ आ रही है, लेकिन वो नहीं चाहते थे कि यूसुफ उनसे दूर हो, तो वो यूसुफ के मुतालिक ही है ना, याकूब के मुतालिक नहीं है ना, देखा जाए तो. ओके, यूसुफ के मुतालिक है. यूसुफ इज द सब्जेक्ट हियर, कि यूसुफ जो है उनसे दूर ना हो. आई या अबूदा मिनहु यूसुफु, यूसुफ याकूब अलैहिस्सलाम से दूर ना हो. ओके, थैंक यू. सॉरी, इट्स आई थिंक इट्स फॉर, आप जो आपका सवाल है, आई थिंक उसका जवाब ये है कि यूसुफ के लिए है. या याकूब डिड नॉट लाइक दैट यूसुफ इज फार फ्रॉम हिम. अब समझ में आ गई. आई थिंक इट्स एक्चुअली यूसुफ, ठीक है ना. अच्छा, अब कौन पढ़ेगा, सबा, नाहिद, कौन पढ़ना चाहेगा. व अखाफु अन याकुलहु ज़ेबु याकुलहु ज़ेबु व अंतुम अन्हु गाफिलून. पहले इतना करें. I am afraid that wolf will eat him when you are not aware of him. काल गाफिलून का क्या मतलब है. गफलत में अटेंटिव नहीं होंगे. हाँ ठीक है, निगलेक्ट कर रहे होंगे, गाफिल होंगे, अनअवेयर होंगे, हीडलेस होंगे. और आपने जब बोला या कुल, चले आप पढ़ लें फिर मैं एक्सप्लेन कर दूंगी, फिर मैं भूल भी जाऊंगी. ठहरे अभी मैं बता दूं. अखाफू, एंड ये अब किसने कहा भाई अखाफू, इसमें जो है ना, याकूब अलैहिस्सलाम ने कहा. तो याकूब अलैहिस्सलाम ने अपने बेटों से कहा वह अखाफू, और मैं डरता हूँ. उन्होंने कहा, यहाँ से एक लाइन मुझे लगता है मिसिंग है, यहाँ पर होना चाहिए था. सो ही सेड टू हिज सन्स. आपकी किताब में हो सकता है, मेरी किताब में नहीं है. आपकी किताब में है? नहीं है.
اوکے نہیں ہے تو پھر کسی کا بھی نہیں ہوگا, لیکن یہ انڈرسٹوڈ ہے کیونکہ قرآن میں تھا نا, اخافو اینڈ آئی فیئر, تو اپنے بیٹوں سے وہ کہہ رہے ہیں آئی فیئر این یاکلہ. اب آپ نے یاکلو کہا تھا نا, یاکلا یاکلا ان کی وجہ سے, ٹھیک ہے, یہ میں یہ بھول نہ جاؤں, این یاکلہ, کیونکہ ویسے تو یاکلو آئے گا نا, لیکن ان کی وجہ سے یاکلا آ گیا. تو اخافو اینڈ آئی فیئر یا آئی ایم افریڈ این یاکلہ دیٹ ول ایٹ الذئب. الذئب, ذئب کیا ہوتا ہے, ولف, اور الذئب مطلب یاکلہ الذئب, کوئی دا ولف جو ہے یا ولف جو ہے وہ اس کو کھا لے گا. وانتم, اور آپ لوگ انہو ان سے غافلون, غافل ہوں گے, آپ لوگ نیگلیجنٹ ہوں گے, اناویئر ہوں گے, غافل ہوں گے, ہیڈلیس ہوں گے, جو ورڈ آپ کو یوز کرنا ہے آپ کر سکتے ہیں. نیگلیکٹفل ہوں گے تو نیگلیجنٹ ہوں گے. تو کیا کہا یعقوب علیہ السلام نے کہ I fear that a wolf will eat him while, اب یہ اینڈ نہیں آنا چاہیے, اینڈ بھی ہو سکتا ہے لیکن while بھی ہو سکتا ہے. while is better, while you will be negligent of him, آپ لوگ اس سے نیگلیجنٹ ہوں گے. آگے ناہید. قالوا ابدا كيف ياكله الذئب ونحن حاضرون حاضرون وكيف ياكله ونحن شبان ونحن شبان أقوياء وَأَذِنَ يَعْقُوبُ لِيُوسُفَ. اب یہ پورا ٹرانسلیٹ کریے. They said ابداً, why ابداً, always, نہیں ابداً always, ابداً کا مطلب ہے دائماً کا مطلب ہے always. ابداً دو چیزوں میں جب آپ اس طرح سینٹینس پہ یوز کرتے ہیں نا تو اس میں دو چیزیں ہوتی ہیں. ابداً کا مطلب ہوتا ہے ایور یا نیور. میں آپ کو بڑھا چکی ہوں, مجھے یاد ہے, ایور ہوتا ہے یا نیور ہوتا ہے. تو جس چیز کے ساتھ یوز ہو رہا ہوتا ہے نا اس کے ساتھ آئے گا. یہاں پر اس کا کیا مطلب ہے, نیور. اب وہ سوال پوچھ رہے ہیں تو کہ بھئی ایسا ہو سکتا ہے کہ یوسف علیہ السلام کو کوئی ولف بھیڑیا کھا جائے, تو وہ سامنے سے کہہ رہے ہیں, بیٹے اپنے باپ کو کہہ رہے ہیں ابداً, نیور, یہ کیسے ہو سکتا ہے, نہیں ایسا نہیں ہوگا, نیور. اور پھر آگے کہہ رہے ہیں کیفا, بولیے. کیفا, how will he eat, how will the wolf eat him? We are there, حاضر, we are there. We will be present, yeah, we will be present. And how will he eat him? We are strong and young and strong. وَأَذِنَ يَعْقُوبُ لِيُوسُفَ. أذن کیا ہے, پرمیشن دینا. اذن کیا ہوتی ہے, پرمیشن ہوتی ہے. تو یہ پاسٹ ٹینس میں ہے. یعقوب اذن, یعقوب نے پرمیشن, یعقوب gave permission to Yusuf. چلے اب میں اس کو تھوڑا سا بتاتی ہوں. وہاں تک ہم نے غافل تک کر لیا تھا نا شاید. اچھا, قالو ابداً, they said, یہ کون, اب بیٹے جو ہیں وہ اپنے ابا سے کہہ رہے ہیں ابداً, یعنی آپ کو پتا ہے ابداً ایور بھی ہوتا ہے, نیور بھی ہوتا ہے. یہاں پر چونکہ وہ کہہ رہے ہیں نیور, یہ کیسے ہو سکتا ہے, یہ تو ہو ہی نہیں سکتا ہے, مطلب کہ نیور نیور ابداً. کیف یأکلہ الذئب, کیسے اس کو کوئی وہ جو ہے بھیڑیا کھا لے گا. ہاؤ کین a wolf eat him. اور پھر آگے کہتے ہیں وَنَحْنُ حَاضِرُونَ, when we will be present. اب یہ یہاں پر وَنَحْنُ ہے, اِذَا نہیں ہے, وَنَحْنُ. تو وہ کا مطلب یہاں پر کیا بن گیا, when we will be present, when we are present. کیسے جب ہماری موجودگی میں, ہماری حاضری میں ہم وہاں پر موجود ہوں گے. جیسے اردو میں بھی ہم کہتے ہیں, یہاں تو حاضرون ہے نا, اردو میں کہتے ہیں حاضر, ٹھیک ہے نا. تو کیسے اس کو کوئی ولف کھا لے گا جبکہ ہم وہاں حاضر ہوں گے, ہم وہاں پر پریزنٹ ہوں گے. وَنَحْنُ حَاضِرُونَ, اور ہم وہاں پر حاضر ہوں گے. وَكَيْفَ يَأْكُلُهُ, اور کیسے اس کو بھیڑیا کھا لے گا. How can he eat him? وَنَحْنُ شُبَّانٌ أَقْوِيَاءُ, جبکہ ہم, یعنی while we are شبان, we are young and we are strong. تو آپ ایسے بھی کہتے ہیں تو we are strong youngsters. We are strong, جس طرح آپ کو پتا ہے نا کہ جب ایڈجیکٹو ہوتا ہے وہ ناؤن کے بعد آتا ہے. تو نحنو یہاں پر دو آ رہے ہیں, شبان بھی آ رہا ہے, اقویا بھی. تو شبان اس وقت آ رہا ہے ایز یگسٹرز, اس وقت ناؤن کی طرح آ رہا ہے, اور اس کا ایڈجیکٹو کیا ہے, اقویا آ رہا ہے. تو اس میں ہم یگسٹرز ہیں اور ہم اسٹرانگ بھی ہیں. اقویا, اور آپ کو یاد ہے نا کہ یہاں پر اقویا آئے گا, اقویا ان نہیں آ سکتا ہے. بعض پلورلز ہیں جس میں نے آپ کو بتایا کہ جس میں ان نہیں آ سکتا ہے.
अक़वियाउ, हम स्ट्रॉन्ग हैं और हम यंग हैं, तो ऐसे कैसे हो सकता है? Let me repeat in English. They said, never. How can a wolf eat him while we are present? या when we are present. And how can it eat him while we are strong youngsters? وَأَذِنَ يَعْقُوبُ لِيُوسُفَ. अज़िना, इज़न यानी परमिशन. पास्ट टेंस में अज़िना कहते हैं, प्रेजेंट टेंस मुदारे में क्या कहेंगे? बताए किसी को? यज़िनु. अज़िना यज़िनु, ठीक है, यज़िनु. तो अज़िना एंड गेव परमिशन, किसने परमिशन दे? याकूबु ली यूसुफा. याकूबु यानी याकूब अलैहिस्सलाम ने परमिशन दी ली यूसुफा, टू यूसुफ. आप नोट करें यहाँ पर चूंकि सब्जेक्ट है, जिसने दिए परमिशन याकूबु आया है, और अगर दूसरी तरफ से होता तो वो याकूबा हो जाता, तो याकूब वाज गिवन परमिशन हो जाता, या गेव, यूसुफ गेव परमिशन, लेकिन यहाँ ली भी आ गया ना, तो ली की वजह से फर्क पड़ गया, ठीक है ना. चलें नेक्स्ट. इलल गाबती, कौन पढ़ेगा? मैं पढ़ रही हूँ. कौन है? सबा. सबा. हाँ बोलिए, पढ़िए. इलल गाबती. I forgot the meaning of गाबा. अच्छा आगे जाइए. वफरिहल इख्वतु कसीर. फरी नहीं, फरिहल. वफरिहल इख्वतु कसीरन लम्मा अज़िना याकूबु लियूसुफा. I forgot the meaning of गाबा. गाबा के माने बताएंगे आप जी? बता देती हूँ. गाबा जो है ना, गायब से निकलता है. गायब जैसा गायब होता है, गायब का क्या मतलब है? जहाँ चीजें गायब हो जाती हैं, जो चीज डिसअपियर हो जाती हैं. तो जब गाबा कहते हैं उसका मतलब ऐसी जगह जहाँ पर चीजें गायब हो जाती हैं. अब एक जंगल है, अगर आप उसमें अंधेरे में जा रहे हैं तो वहां पर क्या हो जाएगा? चीजें एकदम से नजर नहीं आ रही होंगी, अंधेरा होगा, इतना जंगल, इतने फॉरेस्ट, इतने दरख्त, इतनी झाड़ियां, तो नजर नहीं आती चीजें. उससे ये लफ्ज निकला है. तो गाबतुन का मतलब है फॉरेस्ट. मैंने आपको डिटेल भी बता दी, बताने की जरूरत नहीं थी, लेकिन फॉरेस्ट. हाँ, तो वो टू द फॉरेस्ट, वो या टुवर्ड्स द फॉरेस्ट, टू द फॉरेस्ट भी आप कह लें, यानी जंगल की तरफ वो चल पड़े. तो इलल गाबती, टू द फॉरेस्ट. गाबतुन गायब से निकला है, बता दिया आपको. और इसका मतलब यही है कि वहां जब कोई चीज जाई तो वो चीज अंधेरा भी होता है और डेंस भी होता है. इसीलिए ये बताइए गाबती क्यों कह रहे हैं गाबतुन को? इला की वजह से. इला की वजह से. वेरी गुड. अच्छा आगे. The brothers were very happy because Yusuf, Yaqub gave permission to Yusuf. Because नहीं नजर आ रहा है. Lamma when? Lamma का मतलब है when. The brothers were very happy when Yaqub gave permission to Yusuf. Okay. When Yaqub gave permission to Yusuf. وَذَهَبُوا إِلَى غَابَةٍ. غابتين. हाँ ठीक है. غابتين. وَأَلْقَوْا يُوسُفَ فِي. وَذَهَبُوا إِلَى غابتين. وَذَهَبُوا إِلَى غَابَةٍ to go toward. And وَذَهَبُوا, and they went. And they went to the forest. أَلْقَوْا يُوسُفَ فِي بِئْرٍ في الغابة. في بئر. في بئر في الغابة. بئر नहीं है, بئر. بئر. وألقوا بئر. بئر के ऊपर कुछ नहीं. في الغابة. And they meet Yusuf. ये अलकाउ मीटिंग नहीं है. क्या मतलब है? अलकाउ का मतलब मीटिंग नहीं है. लका. Leave. Left him. Threw. फेंक दिया. Threw. Sorry. And they throw Yusuf in the well. In the forest. In a well in the forest. जी ठीक. In a well in the forest. ولم يرحموا يوسف الصغير. And they did not have mercy. صغيرة पढ़ें इसको. صغيرة. And they did not have mercy that Yusuf is young, or Yusuf is a small. وَلَمْ يَرْحَمُوا يَعْقُوبَ الشَّيْخَ الْكَبِيرَ. And they did not have mercy that Yaqub was a very old man.
Yaqub was very old. मुझे बताने दीजिए ताकि मैं भूल ना जाऊं आपने क्या बोला था क्या नहीं बोला था. चलिए, व फरिहा, ये आपने सही बोला था, फरिहा and they were happy, और फरिहा के बाद क्या, फरिहा अल इख्वतु कसीरन, they were very happy and the brothers were very happy, क्योंकि कसीरन आ गया. लम्मा when अजीना gave permission, अब ये आगे ना, पहले हमने क्या पढ़ा था, अजीना का मतलब हमने पहले कौन सा वर्ड पढ़ा था अजीना का, परमिशन, and gave permission, यही हमने पढ़ा था, when यही पढ़ा था exactly, ठीक है. लम्मा याकूबु when gave permission याकूब to यूसुफ, वज़हबु and they went, इला गाबतिन to या towards, बीच में नहीं बोलिएगा प्लीज, दे फिर वो आवाज गूंजती है, नहीं समझ सकते हैं लोग. वज़हबु इला, आप अपने माइक्स को बंद कर दीजिए. वज़हबु and they went इला गाबतिन, and they went towards the forest या to a forest, a forest लिखा है. व अलकाउ, और अलकाउ का मतलब है यहाँ पर, इसका मतलब है थ्रो, जिस तरह मैंने आपको बताया कि ये मिलना नहीं है, ये थ्रो करना हुआ है. जब आपको याद है मूसा अलैहि सलाम को भी अल्लाह ताला ने क्या फरमाया, व अलका असाक, व अलका असाका यानी थ्रो करें, अपने इस केन को, इस छड़ी को आप फेंके. तो फेंकना होता है, जमीन पे फेंकने का मतलब है. एंड दे थ्रू, और उन्होंने फेंक दिया यूसुफ को फी बिरिन, और देखें यूसुफा है, यूसुफु नहीं है, क्योंकि अलकाउ जो है वो क्या चीज है, इट्स अ वर्ब, और इस वर्ब के बाद जो ऑब्जेक्ट आ रहा है, यूसुफ अलैहिस्सलाम ऑब्जेक्ट है, तो उस वक्त अलका यूसुफुन या यूसुफा आया फी बिरिन, इन अ वेल, फिल गाबती, इन द फॉरेस्ट. ये करेक्ट था. आगे पढ़ते हैं. वलम यरहमु यूसुफ सगीरा, यहाँ थोड़ा सा सेंटेंस में गड़बड़ हुई है सबा की. लम यरहमु का मतलब तो ठीक है, लम का मतलब है नॉट, नेगेट करने के लिए. तो लम यरहमु, दे डिड नॉट हैव मर्सी, और यरहमु किस लफ्ज से निकला है, याद है आप लोगों को, रहिमा यरहमु, रहिमा यरहमु, ठीक है ना. उसका हमने, मुझे याद नहीं है कि हमने ये किया था कि नहीं किया था. रहिमा किया था हमने अरबिक 1 में और 2 में, रहिमा यरहमु किया होगा, जरूर किया होगा. लेकिन ये हमने नहीं किया था कि जब लम ऐड होता है इसके साथ तो क्या होता है. जब लम ऐड होता है तो वो प्रेजेंट टेंस वर्ब के साथ अगर ऐड होता है उसको पास्ट टेंस बना देता है. लम मेक्स इट पास्ट टेंस. तो जब हम कहते हैं लम यरहमु, यरहमु इज प्रेजेंट टेंस, इज मुदारे, ठीक है. लेकिन जब उसके साथ लम ऐड हो जाता है तो वो पास्ट टेंस बन जाता है. तो क्या बन जाता है, एंड दे डिड नॉट हैव मर्सी ऑन यूसुफ सगीरा, ऑन लिटिल यूसुफ. ये नहीं है कि दैट यूसुफ वाज यंग, ये आपने कहा था ना सब, दैट यूसुफ वाज स्मॉल. इसका मतलब ये दे डिड नॉट हैव मर्सी ऑन यूसुफ सगीरा, यूसुफ सगीरा यानी वो यूसुफ जो कि सगीर था. उर्दू में आप बोल सकती हैं, लेकिन इंग्लिश में ये है दे डिड नॉट हैव मर्सी ऑन लिटिल यूसुफ, ये उसका, उसके साथ ही उसकी एडजेक्टिव है, ठीक है. and walam yarhamu, and they did not have mercy yaquba shaykhal kabira, on yaqub, और फिर आगे the elderly man या the old man. ठीक है, समझ में आ गई. मैं दोबारा से पढ़ देती हूँ. and they did not have mercy on little yusuf, and they did not have mercy on yaqub the old man या the elderly man. कौन पढ़ेगा? मैं पढ़ लूं. कौन बोल रहा है? अस्मा. अस्मा, हाँ सॉरी अस्मा, आवाज नहीं पहचानी मैंने, बोलिए. अच्छा, ये भी बिफोर यू गो, मैंने अपने नोट्स में एक पॉइंट लिखा हुआ, ये भी मैं आपसे पहले शेयर कर लूं ताकि फिर आगे जाने से पहले देखें. ये prophets, they were the sons of prophets, ठीक है ना, of a prophet. याकूब अलैहि सलाम के बेटे थे. कभी कभी हम बहुत इमोशनल हो जाते हैं ना कि याकूब अलैहि सलाम के बेटे थे और यूसुफ अलैहि सलाम के भाई थे, क्योंकि मैंने सुना किसी ने मुझे ये कहा, एक जमाने में कहा कि मौलाना मौदूदी जो हैं नऊज़ुबिल्लाह, उनके बारे में बहुत गलत बात कही, कहा कि देखें उनको ख्याल नहीं आया कि उन्होंने प्रॉफिट के बेटे हैं और उनके बारे में ये कह दिया कि वो ऐसे थे वो वैसे थे. उन्होंने अपनी तरफ से कुछ ऐड नहीं किया, उन्होंने तफसीर में बताई, क्योंकि तफसीर में जो बातें हैं यही लिखा है उनके बेटों के बारे में, उन्होंने उनके बेटे जो हैं उनको रहम नहीं आया, उनके बेटे जो भी लिखा है तफसीर में एग्जैक्टली वही वर्ड्स थे. तो वो जो उन्होंने हरकत की तो प्रॉफिट के बेटों की ऐसी हरकत होती है क्या? तो हम ये कह सकते हैं. आप देखें नूह अलैहिस्सलाम के बेटे को देख लें, नूह अलैहिस्सलाम के बेटा वो बुलाते रहे, वो नहीं आए. वो उन्होंने कहा नहीं, मैं बच जाऊंगा, मैं इस पहाड़ी पे चढ़ जाऊंगा, उधर चढ़ जाऊंगा, इसके पीछे बचा लूंगा. नूह अलैहिस्सलाम ने क्या जवाब दिया कि आज आपको कोई नहीं बचा सकता है, आ जाओ मेरे पास, आ जाओ कश्ती में. वो नहीं आया तो क्या हुआ, वो डूब गया.
याकूब अलैहिस्सलाम के लिए तो बहुत एक सैड बात थी ना कि वो डूब गया, एक ट्रेजेडी थी। इस स्ट्रेटेजी को आप सोच, जितनी दफा आप पढ़े आपको रोना आता है कि नूह अलैहिस्सलाम के सामने, उनकी आंखों के सामने उनका बेटा ड्राउन हो गया। और क्या लफ्ज यूज होता है कि हाल बीच में जो है मौज जो है वो बीच में बैनहुमा, उनके दरमियान एक मौज आ गई और वो डूब गए। अपने नजरों के सामने अपने बेटे को डूबते हुए देखना। लेकिन क्या था, वो भी प्रॉफिट के बेटे थे, नहीं माने। और ये भी याकूब अलैहिस्सलाम के जो बेटे थे उस वक्त सन ऑफ अ प्रॉफिट थे और फैमिली ऑफ प्रॉफिट्स थी। याकूब अलैहिस्सलाम के वालिद कौन थे, याद है आपको? इसहाक अलैहिस्सलाम। इसहाक अलैहिस्सलाम के वालिद कौन थे? इब्राहिम अलैहिस्सलाम। तो ये फैमिली ऑफ प्रॉफिट्स थी, इनके आबा अजदाद प्रॉफिट्स थे, चोजन पीपल थे, अल्लाह ने उनको चुना हुआ था, सब अल्लाह के नबी थे। लेकिन क्या हुआ, वो शैतान के ट्रैप में आ गए, शैतान के ट्रैप में आ गए। तो हमें ये हमेशा याद रखना चाहिए कि जो उन्होंने गलत काम किया उस गलत को एक्नॉलेज करना पड़ेगा। क्या उन्होंने सही काम किया कि यूसुफ अलैहिस्सलाम को उन्होंने कुएं में डाल दिया? नहीं, सही काम किया। लेकिन वो हसद था, वो जो हसद उनके दिल में था, किसने डाला? शैतान ने डाला। तो हमको खुद भी यही हमेशा अपने आप को शैतान से बचाना चाहिए। अब ये अरबी की क्लास का नहीं है, लेकिन मैं समझती हूँ कि अगर ये चीजें हम नहीं कवर करेंगे तो हमें दिल में रह जाएगा कि ओहो ये बात हमने नहीं की। तो ये प्रॉफिट के बेटे थे, लेकिन उनको जरा भी अफसोस नहीं था, उनको रहम भी नहीं आ रहा था। एक छोटे से बच्चे को, 7-8 साल के बच्चे को या 9 साल के बच्चे को कुएं में डाला है अकेले को, और अपने बाप पे भी रहम नहीं आ रहा था जो इतने बूढ़े हैं, इतने बूढ़े बाप हैं, उनके पास भी आके उनको अभी वो लोग जरा भी उनको अफसोस नहीं हो रहा था, ना रिग्रेट कर रहे थे, ना रिपेंट कर रहे थे, तौबा भी नहीं कर रहे थे अल्लाह से, बल्कि उन्होंने अपने अब्बा से इतने सालों तक इसको सीक्रेट रखा, बताया ही नहीं कभी भी कि हमने यूसुफ अलैहिस्सलाम को कुएं में डाला था, कभी भी नहीं बताया। They kept this secret from their father for so long, for a lifetime. ये तो उनको तो पता ही था ना, बिन्यामीन को पता था और यूसुफ अलैहिस्सलाम को पता था, तो इसलिए उनको पता था तो उन्होंने शायद बाप को बता दिया होगा, लेकिन वैसे तो इन बेटों ने तो कभी बाप को नहीं बताया। चलिए कहाँ तक पहुंचे थे? वकाना यूसुफु, आप अस्मा आप पढ़ी थी? हाँ, वकाना यूसुफु वलदन सगीरन वकाना क़ल्बुहु सगीरन। हाँ, पहले इतना कर। And Yusuf was a little boy, and he had a little qalbuhu heart. हाँ. And his heart was small. And his heart was small. وَكَانَتِ الْبِيرُ عَمِيقَةً وَكَانَتِ الْبِيرُ مُظْلِمَةً. And the well was deep, and the well was dark. अंधेरा. وَكَانَ يُوسُفُ وَحِيدًا. And Yusuf was alone. وَلَكِنَّ اللَّهَ بَشَّرَ يُوسُفَ وَقَالَ لَهُ. इतना पढ़े. लेकिन Allah gave good news to Yusuf and said, La tahzan wa la taqaf inna Allaha ma'aka wa sayakunu laka sha'nun. Do not be sad, do not be afraid. Allah is with you. Indeed, Allah is with you. Indeed, Allah is with you. Wa sayakunu laka sha'nun. And there will be for you prestige, शान, हाई स्टेटस. ये हम पहले पढ़ चुके थे, एक दर्जा या एक स्टेटस, एक शान, जो भी मतलब एक आपके लिए एक बहुत बड़ा दर्जा होगा. ठीक है, चलिए मैं अब इतना करती हूँ पहले. वकाना यूसुफ वलदन सगीरन, एंड यूसुफ वाज अ स्मॉल बॉय या यंग बॉय या स्मॉल बॉय, जो आप कहना चाहें, स्मॉल बॉय, ठीक है ना. वकाना क़ल्बुहु सगीरन, and his heart was also little. खुद भी लिटिल बॉय थे, खुद भी स्मॉल बॉय थे, और उनका हार्ट भी बहुत, छोटे बच्चे का हार्ट कितना होता है, इतना कमजोर सा होता है, तो इसका मतलब ये कि छोटा सा उनका दिल था. वकानतिल बिरु अमीक़तन. अब देखिए, काना यूसुफ के लिए काना यूज हुआ है, और बिरुन के मतलब बिरु के लिए क्या यूज हुआ है, कानत. उसका मतलब क्या पता चलता है, पहले भी आप पढ़ चुके थे इसमें. बिरुन क्या चीज है, बिर जो है वेल जो है वो फेमिनिन है, ठीक है ना. बिरुन इज फेमिनिन. वकानती
बि'रु मुज़लिमतन, और मुस्लिम क्या कहते हैं, बोलते हैं ना जब डार्कनेस होती है, अल्लाह ताला कहते हैं ना हमने जुल्मात से लेके आपको नूर की तरफ लेकर आए। जुल्मात क्या चीज होती है, अंधेरों से लेके नूर की तरफ लेकर आए, लाइट की तरफ लेकर आए। इसलिए मुस्लिमतन आप याद रख लें, डार्क, मुस्लिमतन का मतलब है डार्क, और ये क्यों मुस्लिमतन है और ये क्यों अमीक़तन है, क्यों है बताइए? इसलिए है क्योंकि खबरु काना है, नहीं खबरु काना है ना, कानतिल बि'रु इस्मु काना और बि'रु इस इस्मु काना दोनों दफा, और अमीक़तन और मुस्लिमतन दोनों मंसूब है। क्यों मंसूब है? दे आर द खबरु काना। वकाना यूसुफु वहीदन, अगेन खबरु काना है वहीदन, वकाना यूसुफु, एंड यूसुफ वाज वहीदन। ये किससे निकला? वाहिद। वाहिद का मतलब एक, एक का मतलब अलोन, एंड यूसुफ वाज, वन तो नहीं कह सकते, हम कहेंगे यूसुफ वाज अलोन। Let me just repeat this one. And Yusuf was a little boy, a small boy, and his heart was small, and the well was deep, and the well was dark, and Yusuf was alone. ठीक है? अच्छा, अब क्या है? किधर गया? वलाकिन अल्लाह, but अल्लाह। अब ऐसे वक्त पे अल्लाह ने क्या किया? यूसुफ अलैहिस्सलाम को बशरा यूसुफा, बशरा, ही गेव गुड न्यूज। और इसका आप लिख लें, ये फॉर्म 2 है, इंशाल्लाह जब पढ़ेंगे तो फॉर्म 2 फ्रॉम बिशारा। बिशारा क्या चीज होती है? गुड न्यूज। बिशारा, टू गिव गुड न्यूज। तो बशरा यानी अल्लाह गेव गुड न्यूज, वलाकिन अल्लाह, बट अल्लाह गेव गुड न्यूज टू यूसुफा, टू यूसुफ। वक़ाल लहू, एंड टोल्ड हिम, तो अल्लाह ताला ने खुद कहा कि फरिश्ते को भेजा। ज्यादातर अकाउंट्स में यही लिखा हुआ है कि फरिश्ते ने आके, क्योंकि जब आप आगे देख रहे हैं तो आगे क्या लिखा है? ला तहज़न वला तखफ इन्नल्लाह मअक। जब इन्नल्लाह मअक, अल्लाह ताला ये नहीं कह रहे कि मैं आपके साथ हूँ, ये फरिश्ते आके बता रहे हैं। तो प्रॉब्ली जिब्रील अलैहिस्सलाम आए और उन्होंने आके बताया, ला तहज़न, मत ग्रीफ करिए, मत परेशान होइए, मत आप डोंट बी सैड। और ये डोंट बी सैड क्या चीज है? ला तहज़न, ये कौन सा फेल है? फेल अमर नहीं, अमर नहीं, अमर नहीं, फेल, हाँ फेल नहीं, ठीक है ना। और फिर वला तखफ, एंड डू नॉट बी अफ्रेड, एंड डू नॉट फियर, दोनों फेल नहीं है। दोनों में वो फरिश्ते आके कह रहे हैं यूसुफ अलैहिस्सलाम से, आप मत परेशान होइए, डू नॉट ग्रीफ, डू नॉट बी सैड, एंड डू नॉट बी अफ्रेड, इन्नल्लाह, इंडीड अल्लाह, मअका, इज विद यू, अल्लाह इज विद यू, आप मत डरिए। और फिर वैसा यकूनु, एंड देयर विल बी लका फॉर यू शअनुन, शअनुन का मतलब है हाई स्टेटस, कोई भी आपके लिए अच्छा ऊंचा दर्जा है, होगा, ठीक है ना। जब उनको ये समझा दिया, इसके बाद नहीं पढ़ा हुआ ना, आगे पढ़िए। किसकी बारी है? कौन अब रह गया? अस्मा आपने पढ़ लिया, कौन पढ़ेगा? अतिया, वुड यू लाइक टू रीड? Assalamualaikum, auntie. Okay, auntie, but the translation, I think I can't do that. Okay, just read. Okay, so I'll just read. Okay. So, سيحضر إليك الإخوة وتخبرهم بما فعلوه. إخوة, there's no alif over. سيحضر إليك الإخوة. Okay, إليك الإخوة وتخبرهم بما فعلوه. ولما فرغوا من شأنهم وألقوا يوسف في البئر اجتمعوا وقالوا ماذا نقول لأبينا. Oh, لأبينا. Okay. Should I read more? एक और पढ़ लीजिए, फिर मैं एक्सप्लेन करती हूँ। Okay. कितने रुखसाना, कौन सी रुखसाना है ये? ये आप सबकी तो बारी की मिसबा रह गई हैं और रुखसाना रह गई हैं। सब यहाँ नहीं है आज? नौरीन भी नहीं है। चलें, कोई बात नहीं। चलें अतिया, आप एक पढ़ लीजिए। Okay. قال بعضهم كان أبونا يقول أخاف أن يأكله
كلاه الذئب فنقول له صدقت أبانا قد يا أبانا قد أكله الذئب. ذئب. Okay. Here. Zip आप याद रखना, zip means wolf. Okay. ذئب. وافق إخوة على एक मिनट आती है وافق الإخوة على ذلك وقالوا نعم نقول له يا أبانا قد أكلوا الذئب. يا أبانا नहीं أبانا قد أكلوا الذئب. أكلوه الذئب. ठीक है ना, ठीक है, चलें लेट्स गो. कहाँ से स्टार्ट किया? सयाह, यहाँ से स्टार्ट किया था. सयाह दुरु. स तो आपको पता है ना क्या मतलब है? स एनीवन? स का क्या मतलब है? It's a question mark. Will. So. Will. किसने बोला question mark? किसने बोला question mark? मैं थी. That was me. Sabah. डंडा उठाओ. सयाह दुरु. स का मतलब है फ्यूचर टेंस, ठीक है ना. will सयाह दुरु will come या will be present या will come इलाइका to you al ikhwatu the brothers. अब ये क्या हो रहा है? ये वही जो फरिश्ते थे वो अभी बता रहे हैं यूसुफ अलैहिस्सलाम को. उन्होंने इतना बताया, फिर आगे ये भी उन्होंने कहा था ना कि आपके लिए एक ऊंचा दर्जा होगा. फिर ये बताया सयाह दुरु एंड will come to you इलाइका to you al ikhwatu the brothers wa tukhbirhum bima fa'aluhu and you will inform them. tukhbirhum, you will inform them bima fa'aluhu, about what they did. Bima means about, fa'aluhu, what they did. fa'alu they did और fa'aluhu what they did, ठीक है ना. walamma faraghu, अभी फिर मैं रिपीट भी करता हूँ. walamma faraghu min sha'nihim, and when they were faraghu यानी अब भाइयों के मुतालिक बात हो रही है, अब फरिश्ते की बात खत्म हो गई. walamma faraghu, and when फारिग हुए, ठीक है ना, फारिग हुए, when they finished, when they completed, when they were free, min sha'nihim. अब ये शान दूसरी चीज है. आपको मैंने पहले बताया ये शान जो है इसका मतलब है अफेयर, कोई मैटर. जैसे हम दुआ करते हैं ना शानी, हम कहते हैं ना मेरे अफेयर्स अल्लाह ताला ठीक कर दें, जब हम सुबह शाम की दुआ पढ़ते हैं तो ये वो वाली शान है, यानी हमारे जो अफेयर्स हैं. तो कहते हैं when they were free from their affairs, when they had finished their affair, wa alqaw yusufa fil bi'ri, and they had thrown Yusuf in bi'ri, in the well. ijtama'u, they got together, they gathered together. waqalu, and they said, maza naqulu li abina, what will we say to abina, our father. li abina, और ये ली की वजह से अबी आ गया, और ये वही 5 नाउन्स हैं, स्पेशल नाउन्स अस्माउल खमसा, जिसकी वजह से अबिना के बदले अबीना हो गया. ठीक है, मैं इसको दोबारा रिपीट करती हूँ. सयहदुरु इलैका इलैकल इख्वतु, and the brothers will come to you, wa tukhbiruhum bima fa'aluhu, and you will inform them about what they did. यूसुफ अलैहिस्सलाम को अभी से बता दिया गया कि आप उनको बताएंगे कि उन्होंने आपके साथ क्या किया. मतलब उनको दिल को तसल्ली दे दी कि आप अभी जिंदा भी रहेंगे, आप यहाँ से निकले भी जाएंगे, अल्लाह आपके साथ है और अल्लाह ताला आपको बहुत ऊंचा दर्जा भी देगा. और जब ये आपके पास आएंगे तो आप इनको बताएंगे कि इन्होंने आपके साथ क्या किया था. وَلَمَّا فَرَغُوا مِنْ شَأْنِهِمْ, and when they were free or they had finished their affair, their work, and they alqaw, and they threw Yusuf fil bi'ri, in the well. ijtama'u, they gathered together. waqalu, and they said, maza naqulu li abina, what will we say to our father. qala ba'duhum, ये आपने पढ़ लिया ना. qala ba'duhum, उनमें से किसी बाज़ों ने कहा, some of them said, qala ba'duhum, some of them said, kana abuna yaqulu akhafu an ya'kulahu zibu. वो कहते हैं कि देखें, our father used to say,
Abuna yaqulu, kana used to say, our father used to say, akhafu, I am afraid, I am scared, and that yakulahu zibu, that a wolf will eat him. मतलब इनको याद है कि कुछ भाइयों ने ये कहा, देखें अब वाले साहब तो हमेशा यही कहते रहते थे, अक्सर कहते रहते थे कि इसको कोई वुल्फ ना खा ले. फनकुलु, तो हम ये कहेंगे, we will say lahu, to him, sadaqta, you were right, आपने सच कहा था, you spoke the truth, you were right. Ya abana qad akalahu zibu, oh our father, qad yani surely, definitely, हो गई यही बात, akalahu zibu, उसको वुल्फ ने खा लिया. देखें कितनी चालाकी है. और उस वक्त अगर आप कुरान में पढ़ेंगे तो कुरान में ये भी लिखा हुआ है कि उन्होंने ये प्लान किया और उन्होंने कहा कि हम ये सब कर लेंगे, बाद में हम सालेहीन बन जाएंगे, बाद में हम जो है तौबा भी कर लेंगे और राइचस बन जाएंगे. तो ये याद रखें, थोड़ी सी फिक की बात भी है कि जब हम कोई ऐसी चीज प्लान करते हैं जिसमें कोई ईवल है, कोई शर है, किसी के लिए नुकसान है, किसी के लिए बुराई है, किसी को तकलीफ दे रहे हैं, उसमें क्या होता है कि हम वो प्लानिंग इस नियत से नहीं कर सकते कि बाद में हम तौबा कर लेंगे. याद रखिए, तौबा उस अमल से पहले नहीं कर सकते जो अमल आप करने वाले हैं और एक वो बुरा अमल है. तौबा उस वक्त होता है जब आपने नियत अच्छी थी लेकिन या आपने खराब नियत से कर ली, ठीक है, उसके बाद आपको ख्याल आया कि मुझे तौबा करना है. आप पहले से कह रहे हैं हम तौबा करेंगे, तो आपको सब कुछ, वो तौबा ही नहीं एक्सेप्ट होगी ना, क्योंकि आपने इस बेसिस पे आपने गलत काम किया कि हम तौबा कर लेंगे. दिस इज नॉट द राइट प्रीटेक्स्ट, ठीक है ना. तो वाफक, ये मैंने कर लिया, सदक़ता या अबाना क़द अकलहु ज़िबु, वाफ़क़ल इख़वतु अला ज़ालिक. वाफ़क़ा, जैसे अभी मैंने आपको बताया था, अग्रीड, दे अग्रीड, अल इख़वतु, द ब्रदर्स अग्रीड, अला ज़ालिक, अपॉन दैट, on that they all agreed, सब भाइयों ने agree कर लिया. वक़ालू, and they said, नअम, yes, नक़ूलु, we will say, लहू, to him, या अबाना, ओ our father, क़द अकलहु ज़िबु, that certainly, surely the wolf ate him. यहाँ आपको एक लतीफ़ा अभी सुना दो, फिर मैं भूल जाऊंगी, अभी मुझे याद आया. जब शेख मुस्तफ़ा ने जब शुरू में क्लासेस स्टार्ट की थी ना, ये तो ये पहली दफ़ा जब हम ये पढ़ रहे थे सूरह, इसका मतलब क़िससुन नबीन पढ़ रहे थे, तो उस वक्त एक स्टूडेंट ने लिखा, लिखा था ना, उनको लिखना था एंड द वुल्फ एट हिम, ऐसा लिखना था. तो उन्होंने इस तरह लिखा, याकुलु ज़िबा, याकुलु ज़िबा. आप मुझे बताएं इसका क्या मतलब होगा? ज़िबु और ज़िबा में क्या फर्क है? बताइए, कोई बताइए. Yakulu Zebu is like he ate the wolf. He ate the wolf, exactly. नहीं, akalu ziba, akalahu zibu, akalahu ziba. Yakulu will eat, ठीक है ना? Akala is past tense, yakulu is future tense, या मुदारी. He ate. akalahu zibu, ये इसका बदले उसने लिख दिया akalahu ziba. मैंने उस पे क्वेश्चन डाला, जिसको मैं चेक कर रही थी, मैं ग्रेड करती थी उनको, तो मैंने उस पे लिख के भेजा, मैंने कहा डिड ही ईट द वुल्फ. तो आप सोचिए, याद रखें, जब हम कभी कभी कहते हैं ना कि एक लफ्ज से क्या, एक हर्फ से क्या, एक सिर्फ साइन से जेर जबर पेश गड़बड़ हो तो पूरा मतलब बदल जाता है. यहाँ इट्स अ वेरी क्लियर एग्जाम्पल, वेरी ब्यूटीफुल एग्जाम्पल. अब आप इसको सोच लें, यू नो व्हाट इट मीन्स. जिसको नहीं समझ आए उसको दोबारा से समझाती हूँ कि जब आप कहते हैं अकलहु, ही एट, ठीक है ना, अज़िबु, द वुल्फ, इसका मतलब ये इसका मतलब ये, अब ज़िबु कहेंगे उसका मतलब ये कि ये सब्जेक्ट है, यानी वुल्फ ने खाया, द वुल्फ एट हिम. और अगर आप कहते हैं अकलहु ज़िबा, उसका मतलब ये आप कहते हैं ही एट द वुल्फ, ठीक है ना. तो ये बहुत ही अजीब सी बात है कि अगर हम इस तरह की चीजें लिखें. कभी कभी मैं कुरान पढ़ रही होती हूँ, आप यकीन करें कि उसमें कुछ लिखा हुआ था और मैं कहती हूँ अल्लाह तो ये नहीं कर सकता है, लेकिन फिर मैं देखती हूँ नहीं, अल्लाह नहीं है, अल्लाह लिखा हुआ है. दे डिड दिस टू अल्लाह, उन्होंने अल्लाह के साथ ये खयानत किया, अल्लाह के साथ ये किया. मैं कहती ये कैसे हुआ ना, पढ़ते पढ़ते मैं कहती ये तो नहीं हो सकता है. तो वी हैव टू बी वेरी केयरफुल जब हम कुरान पढ़ रहे हो कि जबर कहाँ पर है, पेश कहाँ पर है और जेर कहाँ पर है, ठीक है, ये याद रखिएगा. चलिए अब ये रिपीट करते हैं एक दफा, मैंने आपको एक्सप्लेन तो कर दिया, दोबारा से रिपीट कर देती हूँ. some of them said, قال بعضهم, some of them said, كان أبونا يقول أخاف أن يأكله الذئب. So our father used to say, I fear that a wolf will eat him. فنقول, so we will say له, to him, صدقت, you were right, you were right. Ya abana, oh our father, you were right.
قد أكله الذئب, certainly, surely the wolf ate him. وافق الإخوة, and the brothers agreed, على ذلك, upon that, yeah, on that. وقالوا, and they said, نعم, yes, نقول, we will say to him, يا أبانا, O our father, قد أكله الذئب, and we will say to our father, the wolf, surely the wolf ate him. یہ تو اب نہیں پڑھا نا, آگے پڑھ لیجیے. اب کس کی باری, کون پڑھنا چاہے گا پلیز؟ ریز یور ہینڈ بھائی, پڑھیں ایک بندی. میں پڑھ لوں؟ کون ہے؟ شمیم جی پڑھ لیجیے. اوکے. قال بعض اخوته, بعض الإخوان. oh, where am I reading? قال بعض الإخوان. I think I don't have that line. اچھا, تو آپ کے اخوتی ہی لکھا ہوگا, کوئی بات نہیں, آگے. قال بعض اخوته ولكن ما آية ذلك. And some said, some of his brothers said, but where is that sign? قالوا, they said, آية ذلك الدم. That sign is the blood. وأخذ الإخوة كبشا وذبوه, and the brothers ذبحوه, and the brothers took a ram and they slaughtered it. وأخذوا قميص يوسف وصبغوه, and they took Yusuf's shirt and they dyed it, colored it, dyed it. Okay. وفرح الإخوة جدا وقالوا الآن يصدق أبونا. And the brothers were very happy, and they said, now our يصدقوا نہیں, اچھا يصدقوا ہے. يصدق, okay, let me correct it. يصدق أبونا, and now our father will believe. believe, ٹھیک ہے, يصدق will believe. چلیں یہ اب کرتے, میں خیال یہ اب اس کا ختم ہی ہو رہا ہے, نیکسٹ تو شاید ابھی ٹائم ہے کہ نہیں ہے, بٹ لیٹس کوئکلی ڈو دس انشاءاللہ. اوکے, کہاں سے آپ نے پڑھا؟ قال بعضهم, نہیں یہ نہیں تھا, قال بعض الاخوانی. آپ کے اس میں اخوتی لکھا ہے, میرے اس میں اخوانی لکھا ہے, ٹھیک ہے نا. تو قال بعض الاخوانی یعنی some of the brothers said, ولكن, لیکن, but ما آیت ذالک, what will be the proof, sign for that. یعنی ہم اب لے کر جا رہے ہیں اور ہم بول رہے ہیں کہ ایک بھیڑیا نے یوسف کو کھا لیا, تو ہم کوئی سائن, ہمیں کوئی پروف تو بتانا پڑے گا نا. ایسے ہم کیسے بتا دیں گے کہ جا کے وہ کیسے مطلب یقین کریں گے. تو some of the brothers said, what will be the proof for that. آیا کا مطلب پروف بھی ہوتا ہے, آیا کا مطلب سائن بھی ہوتا ہے, ٹھیک ہے نا, دونوں. آیا کا مطلب آیت بھی ہوتی ہے, جو قرآن کی آیت. قالوا, they said, آیت ذالک الدم, یعنی اس کے the sign یا the proof for that will be blood. بلڈ ہم لے کر جائیں گے. اس کے لیے پھر انہوں نے کیا کیا, وَأَخَذَ الْإِخْوَةُ كَبْشًا وَذَبَحُوهُ. So اب انہوں نے کیا, وَأَخَذَ, and the أَخَذَ الْإِخْوَةُ, and the brothers took كَبْشًا, a ram, ایک دمبا لیا انہوں نے, ایک رام لیا, and ذَبَحُوهُ, اور اس کو سلوٹر کیا, اس کو ذبح کیا. وَأَخَذُوهُ انگلش میں پھر بتا دو, and the brothers took a ram and they slaughtered it, اور بھائیوں نے ایک دمبا لیا اور اس کو ذبح کیا. وَأَخَذُوا, اور انہوں نے لیا, and they took قمیص یوسف. قمیص یوسف, again یہ کیا چیز ہے, it's a مضاف الیہ, ٹھیک ہے, اضافہ ہے. قمیص یوسف, اور قمیص یوسف کیوں نہیں ہے, اس لیے کہ یاخذو آ رہا ہے, ورب ہے, ورب کے بعد قمیص آیا, تو قمیص will be منصوب. منصوب کیوں ہوتا ہے, کیونکہ مضاف منصوب ہو سکتا ہے, ہر چیز ہو سکتی ہے, لیکن یوسف جو ہے, جو مضاف الیہ جو ہے, وہ ہمیشہ مجرور ہوگا. تو اخذو, اور انہوں نے لیا, قمیص یوسف, یوسف کی قمیض لی, and they took یوسف شرٹ
وَصَبَغُوهُ اور اس کو ڈائی کر دیا, اس کو سٹین کر دیا یا اس کو رنگ کر دیا. آپ کو یاد ہے قرآن میں لفظ آتا ہے صبغتن, صبغت اللہ, اللہ کا رنگ, اللہ کی ڈائی, اللہ کی جو, اس کا مطلب کیا ہے جو اسلام, جو اللہ تعالیٰ نے اپنا رنگ, ہمیں اللہ کا تو کوئی رنگ نہیں ہے نا, ہمیں تو نہیں پتا. اللہ کا رنگ کا مطلب ہے اللہ کا طریقہ, اللہ کی ڈائی, اللہ کے جو اسلام ہے, جو اس کے لیے اپنے وہ صبغت اللہ, وہ اللہ کا رنگ ہے, وہ اللہ کے رنگ میں رنگ جانا ہے. تو صبغہ کا مطلب ہے ڈائی یا کلر, اور صبغوہ پاسٹ ٹینس میں they stained, they dyed it, they colored it. وَفَرِحَ الْإِخْوَةُ جِدًّا and the brothers became very happy. They were very happy کیونکہ اب تو ان کو پتا چل گیا کہ اب تو ہم نے اچھا کام کیا ہے اپنے ابا کو دھوکہ دینے کے لیے. وَقَالُوا and they said الْآنَ now يُصَدِّقُ أَبُونَا, our father will believe. چلیں یہ ہو گیا چھوٹا ہے, دوسرا بھی پڑھ ہی لیتے ہیں. چلیے بسم اللہ کر کے, کون جلدی جلدی پڑھے گا؟ ناہید آپ پڑھنا چاہتی ہیں؟ Amama Yaquba, ہاں. in front of Yaqub. Hmm. وَجَاءُوا أَبَاهُمْ إِشَاءً يَبْكُونَ. They came to their father in the night. ایوننگ بھی نائٹ بھی, عشاء کا مطلب ایوننگ بھی نائٹ بھی ہے. In the evening, يَبْكُونَ and said, crying, and crying اینڈ نہیں ہے بیچ میں, crying وہ رو کے آئے. yeah. قالوا يا أبانا يا أبانا إنا ذهبنا نستبق تركنا يوسف ناہید بیچ میں سدائے وتركنا يوسف عند متاعنا فأكله الذئب. چلیں آپ اتنا بتا دیجئے پھر نیکسٹ کی کرتی ہوں, جلدی جلدی کرتے ہیں. چلیے. They said of our father, we went nastabiqu. چلے میں ایکسپلین کر دوں گی, آگے بڑھیے. ریسنگ آپ بتائیے, ریسنگ ہے, چلیے آگے میں بتا دوں گی. وجاؤ علی قمیصہ بدم کذب. نہیں آگے ہے وترکنا یوسفا. ترکنا یوسف تو میرے پاس نہیں ہے. عند متاعنا فأكله الذئب. ابھی وترکنا یوسف عند متاعنا فأكله الذئب. فأكله الذئب آپ نے پڑھا تھا, مجھے ٹرانسلیشن بتائیں. Yeah. And we left Yusuf there and the wolf ate him. عند متاعنا, عند کا کیا مطلب ہے؟ with متاعنا, our things, with our things. ہاں. and the wolf ate him. So the wolf ate him. چلیے آگے میں ابھی آگے مت پڑھیے, میں تھوڑا تھوڑا کرتی ہوں تاکہ جتنی جلدی ہو سکے انشاءاللہ ختم کر لیں. تو امام یعقوبہ, یہ آپ کو پتا ہے امام یعقوبہ اگین یہ مضاف الیہ ہے, جس طرح آپ نے جس طرح مضاف الیہ کی طرح یوز ہوتا ہے. امام, خلفہ, تحت, آپ سب پڑھ چکی ہیں یہ, I'm just repeating. امام, خلفہ, تحت, فوقہ, یہ سب جو ہم پڑھتے ہیں اس میں آپ کو پتہ ہے ہر ایک کے ساتھ پہلے لفظ کے اوپر منصوب ہوتا ہے. امامہ منصوب ہوتا ہے, اسی لیے منصوب ہے. اور یہ کس طرح یوز ہوتا ہے؟ اضافہ کی طرح یوز ہوتا ہے. امامہ یعقوبہ, ان فرنٹ آف یعقوب. ٹھیک ہے. وجاؤ اباہم عشاء یبکون. وجاؤ اینڈ دے کیم, پلورل ہے, and they came. اب پچھلی دفعہ ہم نے کہا تھا جاء یجیء ہوتا ہے. جاؤ and they came اباہم to their father عشاء یعنی ایوننگ یا نائٹ, in the night یا in the evening. یبکون, یبکون کا مطلب ہے crying, یہ پلورل میں ہے یبکون. ٹھیک ہے نا. اس کا سنگولر کیا ہوگا؟ بکا یبکی, بکا یبکی. جب ایک بندہ رویا یا past tense میں بکا, he cried. یبکی, he cries یا he will cry. وَجَاءُوا أَبَاهُمْ عِشَاءً يَبْكُونَ and they came to their father in the evening یا in the night crying. اب دیکھیں وہ کیا کر رہے تھے, تھوڑا سا ایکسپلین بھی کر دوں. they were pretending کیا کہ وہ بہت سیڈ ہیں, روتے روتے آ رہے ہیں. کیا وہ سچ مچ ان کو رونا آ رہا تھا؟ بتائیے آپ مجھے. کیا وہ رو کے آ رہے تھے؟ وہ تو خوش تھے. ابھی تو ہم نے پڑھا وَفَرِحَ, وہ لوگ بہت خوش تھے. جداً, بہت زیادہ خوش تھے, بہت زیادہ خوش تھے. لیکن کیا کر رہے ہیں؟ باپ کے سامنے جھوٹ کر رہے ہیں, دھوکہ کر رہے ہیں, ایکٹنگ کر رہے ہیں, پریٹینڈ کر رہے ہیں کہ ہم بہت سیڈ ہیں. اس سے مجھے یاد ہے کہ شیخ اکرم بتا رہے تھے ایک دفعہ کہ ایک عورت
कोर्ट में आई. जब वो कोर्ट में आई तो बहुत रोते रोते आई. हम औरतों का काम नहीं किया तो रोते रोते आई जज के पास. तो सारे लोग बहुत सैड हो गए. ओ पुअर वुमन, यू नो, बेचारी इतनी सैड है, इसके साथ कितना जुल्म हुआ है, ये हुआ है. तो जज ने कहा डोंट बी फूल्ड बाय हर सैडनेस. ये इस वक्त एक्टिंग कर रही है, ये सिर्फ अपना केस जीतने के लिए या लोगों की सिंपैथीज लेने के लिए रो धो कर रही है. ठीक है ना. ये बस मुझे याद आ गया इसलिए मैंने बता दिया. qalu ya abana, they said, उन्होंने कहा या अबाना, ओ आवर फादर, इन्ना ज़हबना. अब इन्ना ज़हबना का मतलब है इंडीड वी वेंट. और नस्तबिकु, आप देखें नस्तबिकु क्या है, ये पास्ट टेंस नहीं है, ये प्रेजेंट टेंस है. इसका फॉर्म 10 है, ये हम बाद में पढ़ेंगे. लेकिन क्या, सबका यस्बिकु, सबका यस्बिकु. तो यस्बिकु से नस्बिकु आया है. नस्बिकु का मतलब वी आर रनिंग या वी विल बी रनिंग. लेकिन जब ऐसे होता है कि ज़हबना आ गया, ज़हबना जब ऐड हो गया, ये रूल लिख लीजिए आप, जब ज़हबना ऐड हो गया जो कि पास्ट टेंस है, वी वेंट, तो आगे आप ये नहीं कह सकते वी वेंट विल बी रेसिंग, गलत हो जाएगा ना. तो ये हो जाएगा इन्ना ज़हबना नस्तबिकु. तो खुद ब खुद जो पास्ट टेंस के साथ आप नेक्स्ट एक और फेल लगाएंगे, वो फेल क्या बन जाएगा, वो मुदारे का सीगा होगा, लेकिन बन क्या जाएगा, इट विल बिकम पास्ट टेंस. इन्ना ज़हबना नस्तबिकु, इंडीड वी वेंट रेसिंग. ठीक है, समझ में आ गई ये बात, मत भूलिएगा. व तरकना, एंड वी लेफ्ट, तरक किया हमने, छोड़ा, यूसुफा, यूसुफ को, इन द करीब या नजदीक या के साथ, मताइना, हमारी सामान के साथ, आवर थिंग्स, हमने, वी लेफ्ट ओ आवर फादर, इंडीड वी वेंट रेसिंग, एंड वी लेफ्ट यूसुफ नियर या नेक्स्ट टू आवर थिंग्स या विद आवर थिंग्स, फअकलहु ज़िबू, एंड सो अ वुल्फ एट हिम. आगे कौन पढ़ेगा? सबा, आप पढ़ना चाह रही हैं? जी पढ़ लेती हूँ. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. वजाऊ अला कमीसिही बिदमिन कज़िब वक़ालू हाज़ा दमु यूसुफ़ा. And we वजाऊ क्या मतलब है? जल्दी जल्दी एक एक लफ्ज. वजाऊ अभी अभी हमने पढ़ा कई दफा. And they came. And they came with the shirt, the blood on it, and lie. وقالوا هذا دم يوسف, and they said this is blood of Yusuf. وكان أبوهم يعقوب نبيا. وكان أبوهم يعقوب نبيا, and Yaqub used to be their father and the prophet. وكان شيخا كبيرا, and he used to be an old man. وكان أعقل من أولاده, and he used to know his sons. आप रुक जाइए, अब मैं थोड़ा सा कर लूं, ठीक है ना. वजाऊ अला कमीसी बिदमिन कज़िब, आपने लाई बोला ना, उस वक्त ये लाई झूठ उन्होंने नहीं बोला, बिदमिन कज़िब, ये एक लफ्ज आ गया, बिदमिन कज़िब, इट कम्स टुगेदर. कज़िब का मतलब है इस वक्त के फेक या फॉल्स, कज़िब, ठीक है ना, फेक या फॉल्स. तो एंड दे केम अला कमीसी विद फॉल्स ब्लड. They on his shirt, qamisihi, his shirt, and they came with false blood on his, ala qamisi, on his shirt. ठीक है सब पूरा. and they came, फिर से सोचिए, and they came with false blood on his shirt. वजाऊ ala qamisi, on his shirt, bidamin qazib, false blood. ठीक है, आ गया. वकालू, and they said haza damu yusufa, this is the blood of Yusuf. इदाफा है, again मुदाफ मुदाफ इलैह, and this is Yusuf's blood भी कह सकते हैं, and this is the blood of Yusuf. वकाना अबूहुम याकूबु नबियन. अब आपने यहाँ पर, आपको काना के साथ used to बोलने की जरूरत नहीं, क्योंकि यहाँ पर कोई फेल नहीं है बीच में. वकाना अबूहुम याकूबु नबियन, and his father Yaqub was a prophet. His नहीं, अबूहुम, their, and their father was a prophet. And their father, in सब बच्चों के जो was a prophet. वकाना शैखन कबीरन, and he was an old man, or he was an elderly person. वकाना आकला मिन औलादिही. आकला मिन का क्या मतलब होता है, आपको याद है कौन सा इसम तफदील है? याद है इसम तफदील जब कंपेयर करते हैं. And वकाना, and was आकला, he was more intelligent than his children. आ गई समझ में बात? He was more intelligent
aqala min awladihi. Aqala, more intelligent. Ism tafdil. Min awladihi, then his children या from his children. From तो बुरा लगता है तो then ही आप इंग्लिश में यूज करते हैं. अपने बच्चों से ज्यादा इंटेलिजेंट थे. अब इसको एक बोलते हैं वकाना अबूहुम याकूबु, और उनके वालिद याकूब एक नबी थे और वो एक बूढ़े आदमी थे और वो अपने बच्चों से ज्यादा इंटेलिजेंट से अकल वाले थे. And their father Yaqub was a prophet and he was an old man and he was more intelligent than his children. कौन पढ़ेगा? कौन रह गया? नहीं, आप में से किसने पढ़ा था? नहीं, जो अभी जल्दी करेंगे उनमें से कोई पढ़े, बिल्कुल टाइम खत्म होने वाला है. मैं पढ़ लेती हूँ. वकाना याकूबु यारिफु अन्ना ज़िबु ज़िबा, अन के बाद ज़िबु नहीं आएगा, याद रखिए. अन्ना ज़िबा इदा अकला इंसानन जराहु व शक्का कमीसहु जराहु व शक्का कमीसहु. अच्छा, बस इधर ही रुक जाइए भाई, ठीक है ना. वकाना याकूब यारिफु, and Yusuf used to know. देती हूँ जल्दी से ताकि बहुत कम टाइम रह गया. वकाना याकूब यारिफु, एंड याकूब यूज्ड टू नो. अब यारिफु आ गया ना, पहले आपने पढ़ा, यहाँ पर अब फेल आ गया तो यूज्ड टू आएगा. वकाना याकूब यारिफु अन्ना ज़िबा, अन्ना की वजह से ज़िबा आएगा. दैट द वुल्फ इज़ा अकला, व्हेन अ वुल्फ ईट्स, when a wolf ate, या जब किसी को वो खाएगा, इंसानन, एक इंसान को. और याकूब अलैहिस्सलाम ये जानते थे कि अगर एक भेड़िया एक इंसान को खाएगा तो क्या होगा? जरहहु, वो उसको जख्मी करेगा, उसको इंजर करेगा. वह शक्का कमीसहु, और उससे क्या होगा? उसकी कमीज, शक्का का मतलब टेयर हो जाएगा, फट जाएगा. ये उनको मालूम था. जाहिर है एक इंसान को, मुझे और आपको भी मालूम है, अगर एक भेड़िया की, लेकिन जो उस प्लान बना रहे थे उनके दिमाग में नहीं आया कि कमीज तो हमने साबुत ले आए हैं, साबुत तो हम पूरी कमीज लेकर आए. तो ये वकान याकूब यारिफो, एंड इब्राहिम अलैहिस्सलाम यूज्ड टू नो दैट इफ द वुल्फ एट अ पर्सन जरहहु इट वुड हैव इंजर्ड हिम, उसको जख्मी कर दिया होता, इंजर कर दिया होता, उसको वुंड कर दिया होता. वशक्का कमीसहु, एंड इट वुड हैव टोर्न हिज शर्ट, उसकी कमीज को फाड़ दिया होता. अब शेख अकरम की बात अगेन याद आती है. वो कहते हैं जब एक वुल्फ किसी इंसान को खाता है तो ऐसे नहीं करेगा कि आराम से अपनी शर्ट उतारो, मैं तुम्हारी शर्ट उतारता हूँ आराम से, और फिर उसको अटैक करेगा. बड़े मजे की बात है जिस तरह वो एक्सप्लेन करते हैं ना उनके स्टाइल में. वो कहते हैं कि वुल्फ ऐसा नहीं करेगा. वुल्फ क्या करेगा? एकदम से अटैक करेगा. उस शर्ट पहले नहीं उतारेगा कि कमीज उतार लो ताकि कमीज फट नहीं जाए तुम्हारी. तो ये देखिए, ये अकल की बात है, जहन की बात है. वो नबी भी थे याकूब अलैहिस्सलाम, लेकिन उनको सब, इसको कहते हैं सर्कमस्टेंशियल एविडेंस. जब आप लॉ की उसमें बात करते हैं ना कि आपने देखा नहीं है, विटनेस नहीं है, लेकिन आपके पास एविडेंस ये बता रही है कि ये शर्ट अगर वुल्फ ने इसको टोर्न किया होता तो वो खाली ऐसे आराम से खून लगा के नहीं छोड़ देता, उसने इसको जरूर फाड़ दिया होता. वकाना अच्छा, ये कौन पढ़ेगा? अभी कौन रह गया दोबारा पढ़ने के लिए? कमान, जल्दी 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 वॉलंटियर करें और शुरू कर दें. दो शमीम जी, अस्मा, शमीम पढ़ लें. वकाना कमीसु यूसुफा सालिमन, and Yusuf's shirt was intact. I mean, yeah. وكان مسبوغا في الدم فعرف يعقوب. And في الدم. Yeah. And it was stained with blood. فعرف يعقوب. So Yaqub knew أنه دم كذب, that the blood was false, that it was fake blood. It was fake blood. وأن قصة الذئب قصة موضوعة. And that the story of wolf. तो यूसुफ असर, हाँ, वकाना मस्बूआन आपने पढ़ लिया. ओके, ठीक है, आगे. वअन्ना क़िस्सत, and the story of the story of wolf was the story of made up story or fabricated. Okay, let me explain this. Wakana qamisu Yusufa saliman. Wakana, and
the shirt of Yusuf, the Yusuf's shirt आप कह लें, जो भी आप कह लें, it was क्या था? It was saliman, it was intact. यानी सालिम था, साबुत था, इंटैक्ट था. वकाना मस्बूगन फी दमी फअरफा याकूबु अन्नहु दमुन कज़िब. और जो उसके ऊपर जो डाई था, जो स्टेन था, जो कलर था, वो क्या था? वो मस्बूगन, यानी जो उस मस्बूगन का क्या फॉर्म है? आप बताइए, फेल का कौन सा फॉर्म है? मफऊल फॉर्म है. मस्बूगन, मफऊलन, ठीक है, मफऊलन. और उस किस चीज से निकला? अभी हमने पढ़ा था सबगा, यानी वो स्टेन्ड हुआ हुआ था, वो डाइड हुआ हुआ था. पता चल रहा था कि वो डाइड हुआ हुआ है, वो स्टेन हुआ हुआ है विद किस चीज से? दम से, यानी ब्लड से. और याकूब अलैहिस्सलाम फअरफा, वो जानते थे, he used to know कि याकूब अलैहिस्सलाम जानते थे अन्नहु that it was damun kazib, it was false blood, it was fake blood. और फिर आगे क्या है? पहले इतना आपको बता दो इसका मतलब क्या है. And Yusuf's shirt was intact and it was stained with blood. It was stained with, was stained, याद है आपको? मफऊल है ये, मस्बूग. It was stained. मकबूल जैसे हम कहते हैं मफऊल है, मस्बूग, तो ये it was stained. पता नहीं किसने स्टेन किया, but it was stained. So याकूब knew that it was fake blood या false blood. और फिर आगे क्या है? वअन्न क़िस्सता ज़िबी क़िस्सतुन मौदूअतुन. And that the qissa of Yusuf, and that the qissa, अब ये पहले आ गया ना, उसके साथ काना, उसी काना के साथ ये अगर अन्ना के साथ भी आ गया, अन्ना के साथ आया, and that अन्ना के बाद क़िस्सता आएगा, क़िस्सतु नहीं आएगा. वअन्न क़िस्सता ज़िबी, and the story of the wolf क़िस्सतुन मौदूअतुन, it is a fabricated story. आपको याद है मौदू हमने हदीस में भी पढ़ा था. मौदू हदीस कौन सी होती है? जो घड़ी हुई होती है, जो फैब्रिकेटेड होती है, किसी ने अपने आप से बनाई हुई होती है, उसमें जरा भी कोई हकीकत नहीं होती है. मैं पढ़ लूं आखिरी, जल्दी खत्म हो जाए, हमारे पास ओनली 2 मिनट रह गए, 1 मिनट रह गया. फकाला ली औलादिही, so he said ली औलादिही, to his children. किसने बोला? यूसुफ, याकूब अलैहिस्सलाम ने अपने बेटों से कहा, बल यानी रादर, यानी इंस्टेड, तुम जो कुछ भी हमें कह रहे हो तुमने कहा है, लेकिन असल किस्सा क्या है? हाज़िही, ये क़िस्सतुन, ये किस्सा जो है, वदअतुमूहा, ये आप लोगों ने घड़ा हुआ है, ये आप लोगों ने फैब्रिकेट किया. उसी वक्त बता दिया उन्होंने, वदा तुमुहा. अगेन ये तुम है, तुमु बन जाएगा, वदा तुमुहा, वदा प्लस तुम प्लस हा, वदा तुमुहा, यू हैव फैब्रिकेटेड, यू हैव मेड इट अप योरसेल्फ. तो कह रहे हैं अपने बेटों से, उसी वक्त समझ गए, बल हाज़िही क़िस्सतुन वदअतुमूहा, बल्कि असल हकीकत क्या है? रादर, यानी इंस्टेड, दिस इज अ स्टोरी, यू फैब्रिकेटेड इट. और फिर आगे कहते हैं फसब्रुन जमील, so a beautiful patience. अब वर्ड सेंटेंस नहीं है, फसब्रुन जमील, so a beautiful patience. उसका मतलब क्या हुआ? so I will be patient. मुझे पता है आप लोगों ने खुद घर लिया है. फसब्रुन जमील का मतलब ये है ब्यूटीफुल पेशेंस, लेकिन जब वो कह रहे हैं उसका मतलब है I will be patient. और फिर क्या लिखा हुआ है? वहज़िना याकूबु अला यूसुफा. हज़िना का क्या मतलब है? सैड होना, ग्रीफ होना, सदमा होना. एंड हज़िना यानी वो सैड हुए, याकूब अलैहिस्सलाम वाज सैड अला यूसुफा, for Yusuf. So Yaqub alayhi salam grieved for Yusuf. और फिर क्या था? हुज़्नन शदीदन, a grief which is intense sadness के साथ, शदीदन. तो कैसे कहेंगे? And Yaqub alayhi salam grieved for Yusuf an intense grief. Yeah, he was sad for Yusuf and intense sadness. वलाकिन्नहु, but he was सबर. वलाकिन्नहु, but he was sabara. He did sabr, sabran jamilan. He did sabr and he did patience and a beautiful patience. बहुत खूबसूरत बात है. इसीलिए हमेशा सब्र अय्यूब और सब्र याकूब को याद किया जाता है. उन्होंने किसी से गिला नहीं किया, किसी को कुछ नहीं कहा, सिर्फ अल्लाह को अपना हुज़न, अल्लाह को अपना सदमा बताया. आप अपने आप को उनकी शूज में डाल के जरा सा देखें, 1 मिनट के लिए आप देखें कैसा फील होता है. 12 बच्चे आपके, 12 में से आपका सबसे प्यारा, सबसे छोटा, जो आपको बहुत ज्यादा पसंद था, वो आपको सबसे ज्यादा बिलवड भी था और आप छोटा भी था, वो आपको पता चलता है कि अचानक वो उसको भेड़िया ने खा लिया. और ये नबी हैं, ये आकिल हैं, इनको ये सब पता है कि ये झूठ है. वो क्या कर सकते हैं इस वक्त? हालात के हाथों मजबूर हैं, बेटों के हाथों मजबूर हैं. इन्होंने बेटे को कहा था यूसुफ अलैहिस्सलाम को कि मत बताना अपना ख्वाब, वो तुमसे हसद करेंगे. शैतान, याद रखें हमको क्या सबक मिलता है.
शैतान हर वक्त एक्टिव है, हर वक्त एक्टिव है. उसने उनको हसद में डाला, उनके प्लान को पूरा कराया. उसके बाद जब ये घर आ रहे थे उनसे झूठ बुलवाया, एक दुम्बा कटवाया घर आके जाके, और फिर ना तो उन लोगों को अपने भाई पे रहम आया जो अकेला पड़ा हुआ है, और ना तो उन लोगों को अपने बाप पे रहम आया जो इतने बूढ़े हैं. तो ये थे प्रॉफिट के बेटे, और प्रॉफिट दर प्रॉफिट के बेटे. तो अल्लाह ताला से हमेशा दुआ कीजिए कि अल्लाह ताला हमको नाउज़ुबिल्लाह हमको शैतान से हमेशा पनाह में रखे, शैतान से पनाह दे, हमें अपनी पनाह में रखे, शैतान से बचा के रखे, प्रोटेक्ट करके रखे. शैतान का कोई भरोसा नहीं है किस वक्त वो किसको अटैक कर दे. और शैतान का अटैक जो है ना, वो हम लोग समझते हैं कि हम रिपेल कर लेंगे, हम तो बहुत कमजोर इंसान है, हमारा तो ईमान भी वीक है. ये तो वो पैगंबर थे जो जिनको पता था. फिर भी आप देखिए शैतान ने किस किस को नहीं बहकाया. आदम अलैहिस्सलाम को सबसे पहले, आदम और हवा को जन्नत से निकलवाया. उसके बाद अब यहाँ देखिए कितना यूसुफ अलैहिस्सलाम के साथ उनके भाइयों ने क्या किया. और जितने भी आप किस्से पैगंबरों के सुनेंगे उसमें देखें शैतान का कितना बड़ा रोल होता है. हमारे साथ भी शैतान का बहुत बड़ा रोल है. और अब आप देखेंगे आगे आगे जैसे भी हम यूसुफ अलैहिस्सलाम की स्टोरी पढ़ते जाएंगे, आप सबने पढ़ी हुई भी है, आप थोड़ा घर जाके फिर इसको पढ़ लिया करें, जहां तक अभी हमने पढ़ा है वहां तक पढ़ लिया करें, ताकि आपको और ज्यादा अच्छी तरह समझ में आना शुरू हो जाए. अरबिक भी समझ में आएगी और फिर ट्रांसलेशन भी आप पढ़ेंगे इंशाल्लाह ताला, ये भी आपके जहन में होगा तो बहुत आसान होगा. आज ही जाके थोड़ा सा पढ़ लीजिए, जितना पढ़ा इतना थोड़ा सा तो पढ़ा है सिर्फ. तो कोई सवाल, कोई सवाल है? कोई भी सवाल नहीं है? माशाल्लाह. चलें ठीक है, अल्हम्दुलिल्लाह. दुआ में याद रखें सब लोग. और इंशाल्लाह ताला अब आज ट्यूसडे है, नहीं आज थर्सडे, नेक्स्ट ट्यूसडे को इंशाल्लाह मिलते हैं खुलफा की क्लास के लिए. जज़ाकल्लाह खैर. सुब्हानकल्लाहुम्मा व बिहम्दिक, नशहदु अल्ला इलाहा इल्ला अंत, नस्तगफिरुका व नतूबु इलैक. सुब्हान रब्बिका रब्बिल इज्जति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन. अस्सलाम वालेकुम. अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाह. वालेकुम अस्सलाम.